लइका हो। नहीं नंदाय गा। सुनत हो बेटी, ये सुआ करमा ददरिया हा, ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हे बेटी, एक धरोहर हे, एला बचाए रखना हमला जरूरी हे। हव गा। ये बात ला ज्ञान अउ संत ज्ञानी मन कथे रे लइका हो। का कथे गा? संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। जेव जेव पग आगे धरे, कोटि यज्ञ के समान कथे रे लइका हो। हव कका। मोर आशीर्वाद हे लइका हो, आगे चलो अउ बढ़ो। हव गा। सुनत हो बेटी? का बात हे गा? अरे हमर घर के लइका मन ला देखे हो का? तुंहर घर के लइका मन ला पूछिस कका? हाँ। तुंहर घर के लइका मन ला तो नइ जानन। अरे, वो लइका मन कहाँ गे होही? अगर कोई तरफ देखहू ना, तो घर डहा बुलाए हे कहू। ले कका, हमन कोनो डहान देखबो ना, जरूर भेज देबो गा। हाँ बेटी, संगवारी हो, आज मोर गांव के एक पड़ोसी भाई भौजी ये दुनिया में नइ हे, ओकर लोग लइका के देख रेख करे बर मुही ल पड़थे, तो चलना चाहिए। लइका मन ह घर में का करत हे? संगवारी हो, आप जम्मो झन लइका सियान बुढ़वा जवान मोर घर में आके मोला सरपंच पद से खड़े करके जिताए हो, येकर ले मैं तुमला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। संगवारी हो, ये सरपंच के काम एक सर्व के नोहे मोर दाई रहूं। अरे बहुत बड़े समस्या झेले बर लगथे। वइसे हमर छत्तीसगढ़ सरकार के हर कार्य योजना ला मोर पंचायत में गंगा के धार बहा देव यार। वइसे मोर पंचायत में कोई प्रकार के कमी नहीं हे संगवारी हो। कहीं करन सामुदायिक भवन, नल जल, बिजली, स्कूल, सड़क, वइसे हर चीज पर्याप्त कर देव यार। कोई चीज के कमी नहीं हे, लेकिन कम हे ना तो मोर घर में ही कम हे। मोर घर में मोर छोटे छोटे लइका हे अउ वो लइका मन के देखभाल करने वाले ओकर माँ नहीं हे। अगर मैं घर से कहीं बाहर चले जाथों भैया हो, लइका मन घर में बिन आधार के रह रथे। अरे घर डहर जाके मोला पता लगाना चाहिए संगवारी हो कि लइका मन अभी मोर का करत हे। ये ममता, अरे ये किशन, अरे देख न गा, घर ला छोड़ के कोई डहन गे, लइका मन सट ले खोट डहर निकल जथे अउ ये घर के कबाड़ बेड़ी ला खुला खुला रख दे रथे। देख ले मैं लइका मन के नाव लेके हलाकान हे रथों मोर दाई हो। ये ममता, अरे ये किशन। वाह रे मोर लइका हो, कहाँ गे रहे बेटा तुमन गा? हम तो खेले गे रहेन गा। किशन। हाँ। खेले बर गे रहे, अच्छा गे रहे बेटा, पर ये घर के कपाट बेड़ी लगा के जाना चाहिए गा। बाबू बताओ। हाँ किशन। ये टूरी हे ना, पाछू निकलिस हे गा। ये टूरी ऐसे करत रथे का? बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। ये टूरा हे ना, हाँ। इंचे टूरा मन सन खबाखब गुटखा खावत रहय गा। ये टूरा हर टूरा मन सन गुटखा खात रहय। त गा। हट। नहीं खाओं गा। तेरे कहाँ पे गुटखा खाने वाले, लगाहूँ मुटका भी याद आ गई। बाबू, ये बात हुआ। का हो गे ते? अंगता गा। अरे का हो गे? अउ काली नहीं गा। हाँ। ए रेमटी टूरी हा, देख ना बाबू, फेर पोंछत हे। ये चट ले काल ला। मंजन घसत रहय गा। काली ये टूरी हा मंजन घसत रहय। हाँ। अउ मोर देखिस नहीं बाबू, हाँ। त अइसे गा ड्रेस में पोंछत रहय गा। अरे बिना पानी के घसत रहय। हाँ। तेरे कहाँ के बिना पानी के मंजन घसने वाले, पेट में बंधई गोला ना याद आ जाही हो, मंजन। वाह रे मोर लइका हो, मैं ये तुंहर मन के मया प्रेम ला देखथों बेटा, अरे मोर मन गदगद हो जथे गा। ममता, अरे ये किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा? हाँ गा। अगर तुमन छोटे उम्र में नशा पानी करहू रे मोर लइका हो, अरे ये कोमल जैसे शरीर के का हाल रही बेटा? बाबूजी, हाँ बेटा। आज के बाद ना कुछु नशा नहीं करन गा। आज के बाद बिल्कुल नशा नहीं करना है। हाँ। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। आज के बाद महूँ नी घिसों गा। हाँ, बिल्कुल नहीं घिसना है, बतात हूँ। 1, 2, 5। नो बाबू, दो होय। ओहो, हे पाँच करत लेट गई हो। आतो गा। का हो गए? आतो। अरे का हो गए? ये देखिए। ये छोटे छोटे लइका मन हा। हाँ। माँ, माँ, माँ अइसे कहि कथे गा। ये मानो। ता गा। अरे मामा काबर नी बोलही बेटी, मामा तो बोलबेच करही रे मोर लइका। हाँ, त हमर माँ ह कहाँ गे हे त गा? अब्बड़ दिन होगे। तोर माँ ला केस ममता? हाँ। तोर माँ ना बेटा, हाँ। तोर ममा घर गे हे वो। ममा घर? हाँ बेटी। त होगे, ममा घर कइसे करत होही पापा? आजेच तोर ममा ह फोन लगाय रहिसे। हाँ। हाँ तो मैं ह दीदी ल मात्र 2 दिन अउ रखहूँ गा, ओकर बाद पहुँचा देहूँ कहत रहा। तब ले जा ना गा, माँ के अब्बड़ सुरता लागत हे। जा ना मेरे डैडी। देख ले, ममता सुनत हस बेटा, आज ना मोर जनपद में अर्जेंट काम हे, आज भर में नी जा सकों। काली तोला केहे बर नी लगे रे मोर लइका, मैं ह खुदे चलहूँ बेटा। देख ले, इसने करथे टूरी ना। वाह बाबूजी, वइसने कथस गा, आज काम हे, काली काम हे, जा ना गा, माँ ला ला ले ना गा। हाँ? ते जाने सुने के लिए बेटा, अगर ते ममता ल मनाते, ममता मान जतिस यार। बाबूजी, हाँ। ते जानत हस ना, ममता ना माँ के अब्बड़ सुरता करथे गा। किशन? हाँ। अरे ममता अपन माँ के सुरता करथे, 1 रुपया निकाल के दे दे, टूरी चॉकलेट खत्म भुला जाथे। बाबूजी, हाँ। ममता चॉकलेट में मानने वाला नहीं है। अरे तोला मनाय लगही तब। ले गा मना के देख ले नी गा। कइसे नी माने कथस देखत रह। ममता, ये चॉकलेट बेटा, ये चॉकलेट वो। नहीं। नहीं खास, नहीं खाबे त मैं लइका मन ला मार देहूँ बता। अरे वाह संगवारी हो, अगर ये लइका मन के माँ ह, इकर मामा यहाँ रतिस, मैं जाके तुरंत ले आतेंव मोर दाई ददा हो। लेकिन ये लइका मन के माँ तो, लइका मन ह छोटे छोटे रहिस तब से ये दुनिया से गुजर गे हे। अउ आज तक मैं लइका मन ला बताय नहीं हों कि ममता किशन तुंहर मन के माँ नहीं हे बेटा करके। पर आज ये लइका मन जिद करत हे, तो मोला बताय बर लगही मोर दाई ददा हो। ममता, अरे ये किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा। हाँ गा। तुमन तुंहर माँ के याद करथो रे मोर लइका हो। हाँ बाबूजी। ये मोर दोनों नैना से आंसू बहत हे बेटा। काबर बाबूजी? ममता। हाँ बाबूजी। हमर घर में का चीज के कमी हे बेटी? कुछ चीज के तो नहीं है बाबूजी। वइसे भगवान के दे हमर घर में हर चीज पर्याप्त है ममता। हाँ बाबूजी। कोई चीज के कमी नहीं है रे मोर लइका। हाँ बाबूजी। मैं तोर माँ के लिए का नी करेंव बेटा। हाँ बाबूजी। तोर माँ के खातिर नाना प्रकार के करेंव किशन। हाँ बाबूजी। आज ये रुपया पैसा धान कोदो ला, ये गंगा के धार बहा देंव किशन। हाँ बाबूजी। पर बेटा, मैं तोर माँ ला नहीं बचा सकेंव किशन, नहीं बचा सकेंव बेटा। बाबूजी! बाबूजी! हमर माँ ये दुनिया में नहीं है बाबूजी। ये दुनिया में तुम्हर मन के माँ नहीं है बेटा, नहीं किशन। बाबूजी। हाँ, ममता। ते का बोलत हस बाबूजी? मैं वास्तविक बात ला बोलत हों रे मोर लइका। ये दुनिया में तुम्हर मन के माँ नहीं है बेटी। बाबूजी। हाँ, ममता। ये दुनिया में हमर मन के माँ नहीं है बाबूजी। नहीं ममता, नहीं बेटा, नहीं। अउ आज तक ये बात ला हमर करा काबर छुपाए रखे बाबूजी? ममता किशन, ये मोर छोटे लइका मन ला दुख दर्द मत होय करके बात ला मैं छिपा के रखे रहेंव रे मोर लइका हो। बाबूजी। हाँ बेटा। अउ आज बतात हस, हमर मन के माँ ये दुनिया में नहीं है कहिके, त हमन ला दुख नहीं होही का बाबूजी? दुख काबर नहीं होही बेटी, वो तो माँ हरे, दुख होबे करही रे मोर लइका। बाबूजी, हाँ बेटा। आज के दिन में हमर मन के माँ ह रतिस बाबूजी। हाँ ममता। हमन ला पढ़ातिस, लिखातिस, सिखातिस, अउ मोला मोला पढ़ के दुआरी भेजतिस बाबूजी। हाँ बेटा। तुंहर मन के नाम रोशन ला चला तो ले रहतेंव ना बाबूजी। वास्तविक बात ला कहाथस रे मोर लइका। हाँ बाबूजी। वास्तविक में सियान मन कथे ममता। हाँ बाबूजी। माँ के सिखोल बेटी अउ बाप के सिखोल बेटा कथे। हाँ बाबूजी। बेटी के जात ल केवल माई सिखा सकथे ममता, माई सिखा सकथे बेटी। बाबूजी। हाँ ममता। का होइस बाबूजी? हमर मन के किस्मत में माँ के सुख नइ लिखाय हे ते बाबूजी? सुख नइ लिखाय हे ममता। लेकिन माँ रथे ते बहुत बड़े आधार हरे बाबूजी। बहुत बड़े आधार होथे रे मोर लइका। अउ सबले तो ज्यादा जरूरत हमन ला माँ के हवे ना बाबूजी। त हमला कुछ भी समझस बाबूजी, कोई डहन ले खोज के हमर बर माँ ला। ये जबान ते वापिस कर ले ममता, वापिस कर ले बेटा। माँ के जगह भी अपन बाबूजी के कलेजे ला मांगबे, मैं तोला तुरंत निकाल के दे सकथों ममता, लेकिन माँ लान के नहीं दे सकों बेटी, नहीं दे सकों। माँ चाहिए बाबूजी, माँ चाहिए। नहीं ममता, नहीं बेटी, नहीं। ममता, जिस दिन बेटी तैं अपन हाथ से खाना खाए बर नहीं सीखे रेहेस रे मोर लइका, वो दिन मैं तुमला अपन हाथ से खाना खिलाए बर सिखाएंव। जे दिन रेंगे चले बर नहीं सीखे रेहेस ममता, मैं तुमला उंगली पकड़ के रेंगाए बर सिखाएंव बेटी। वो दिन तुमला माँ की जरूरत ही नहीं पड़ी, लेकिन आज, आज काकर कहने ल मान के माँ के जरूरत हे कथस ममता। मैं नहीं ला सकों बेटा, नहीं ला सकों। बाबूजी, ममता सही बात ला कहाथे बाबूजी। ये ममता के बहकावा में ते मत जा बेटा, मत जा किशन। दुख बांटे में दुख कम होथे बाबूजी, ज्यादा नहीं होय बाबूजी। हाँ, किशन। का सोचे रहेस बाबूजी कि माँ के ममता दे डारों कहिके? मैं तो माँ के ममता देवत हूँ कहत रहेंव किशन। नहीं बाबूजी, बाप सिर्फ मया दे सकथे बाबूजी, माँ के ममता नहीं बाबूजी। हाँ, किशन। एकरे पाय से ना, लइका के पहली शब्द माँ निकलथे बाबूजी, माँ। लइका मन के पहली शब्द माँ निकलथे बेटा, माँ निकलथे मेरे लाल। बाबूजी, हाँ, किशन। हमर बर कोई भी हालत से माँ ला दे बाबूजी। किशन, मैं तुंहर बर कोई शर्त से माँ नहीं ला सकों बेटा, नहीं ला सकों। बाबूजी, अगर माँ नहीं लाबे ना, ते आज के बाद ममता मैं खाना पीना त्याग देबो बाबूजी। ऐसे मत करो बेटा, ये दुनिया में तुंहर से बढ़ के अउ मोर बर कोई चीज खुशी नहीं है। काहे तुम कहाथो कि बाबूजी, हमर बर ते माँ ला ले करके, मैं तुंहर मन बर जरूर माँ लाहूँ बेटा। हाँ बाबूजी। मैं तुंहर खुशी देखे के खातिर कुछ भी कर सकथों रे मोर लइका हो, लेकिन मैं तुंहर आँखी से आंसू नहीं देख सकों बेटा। मैं तुंहर मन बर जरूर माँ लाहूँ गा। हाँ बाबूजी। सुनत हस किशन, ममता, ते एक काम कर बेटा, ते मोर थैला ला, मैं बहुत जल्दी जाहूँ बेटी। हाँ बाबूजी। अउ सुनत हस किशन? हाँ बाबूजी। मोर आत ले बेटा, ये घर ला छोड़ के कहूँ नहीं जाना हे गा। बाबूजी, हाँ। अउ ना जल्दी आए कोशिश करबे गा। मैं बहुत जल्दी आए के प्रयास करहूँ बेटा। हम ना तोरे रास्ता देखत रहिबो गा। बिल्कुल मोर रास्ता देखना। हाँ। अउ सुनत हस किशन? हाँ। ये टूरी ना तोला बिना पूछे कहूँ जाही, जरूर मोला बताबे बेटा। बाबूजी, हाँ। ममता ना मोला छोड़ के कहीं नहीं जाय गा। हाँ, बिल्कुल कहूँ नहीं जाना हे, बता। कोई डहा जाथों गा, हाँ। त ए टूरा पीछू पीछू आ। हाँ रे। बाबूजी बताओ, हाँ। एक आदमी सुतरा तो नहीं गा, तन चुप्पे होके रेंगथे गा टूरी हा। आय कर थप्पड़ में। मोर बर मम्मी जल्दी से लाबे। बहुत जल्दी लाहूँ रे मोर लइका। अउ मोर बर खउवा लाबे। एक झोरा लाहूँ मैं खउवा। तहन मैं खाहूँ ना गा। नहीं, मैं खाहूँ, देख। टाटा पापा। टाटा ममता। बाय पापा। टाटा ममता, टाटा बेटा, टाटा, टाटा। अरे वाह, वाह। अरे मैं तो ये लइका मन ला बता के निकल गेंव यार कि ममता किशन, मैं तुंहर बर माँ लाए बर जात हों बेटा करके, लेकिन मैं जांव ते जांव, कइसे देख के जांव संगवारी हो। अरे जाए बर यार मोर हिम्मत नहीं होवत हे, आगे डहन चले बर मोर कदम नहीं उसलत हे। हाँ, पर ए गांव में मोर एक झन संगवारी दिलीप नाम के, वो लड़का मोर घर में रथे अउ बनी मजूरी करथे। अगर चल कहूँ ना ते मोर साथ में जरूर जाही। लेकिन एके झन तो नइ आंव संगवारी हो, जाए बर यार मोर हिम्मत नइ होत हे। अरे नइ जांव मैं एके झन, अरे नइ जांव मैं एके झन, बाईला मरवाए बर। हाय मोर जिवरा डर्राथे उहाँ जाए बर। हाय मोर जिवरा डर्राथे उहाँ जाए बर। नइ जांव एके झन, नइ जांव एके झन, बाईला मरवाए बर। हाय मोर जिवरा डर्राथे उहाँ जाए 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 बर। अरे ये दिलीप, अरे हवस गा। लगथे, मतलब सरपंच भैया आवाज लगाथे तइसे लगथे। थोड़किन बहिरी में निकल के देखना चाहिए। अरे ये दिलीप। वाह, पाँव परत हों भैया, पाँव परत हों गा। अरे खुश रह बाबू, खुश रह गा। अइसे का काम पड़ गे भैया, मोला आवाज लगात आवत हस गा? दिलीप राम, अरे मैं तोर करे बहुत बड़े खास काम लेके आथों मोर भाई। अगर ते मोर बात ल मान जाते, बहुत ज्यादा अच्छा रहिसे भैया। अइसे का बात हे भैया? दिलीप राम, हाँ। अरे ये बात ल तो मैं सपना में नइ सोचे रहेंव मोर भाई रे, लेकिन का करबे गा, आज लइका मन सामने में लान के खड़े कर दिन दिलीप। जे बात ल ते सपना में नइ सोचे रहे, हाँ मोर भाई। तेला लइका मन सामने में लान के खड़ा कर दिस। हाँ दिलीप। अइसे का बात हे भैया? दिलीप राम, हाँ। लइका मन के कहना हे मोर भाई, बाबूजी, हमर बर ते कोई करा ले माँ ला ले करके भैया। लइका मन के विचार हे कि कोई करा ले माँ खोज के ला ले करके। हाँ दिलीप। लेकिन तोर का विचार हे भैया? दिलीप राम, वइसे तो विचार मोर नइ रिहिसे मोर भाई रे। हाँ। लेकिन बहुत सोच के देखेंव ते सही बात हे गा। आज वो लइका मन के माँ रहितिस दिलीप। हाँ भैया। आज माँ के साथ में कहीं काम बुता ला सीखतिन अउ माँ के संस्कार पातिन मोर भाई। सही बात हे भैया। अउ मैं उही आशा लगा के तोर करा हूँ। काबर दिलीप, 17 जगह गुठिया बुठिया हे, हो सकथे ओकर पता में कोई जगह लड़की होही का करके मैं हा तोरे करा आय हूँ भैया। लड़की के बात करे भैया। हाँ दिलीप राम। लड़की के पता मोर करा हे। अरे तोर पता में लड़की हे? हाँ। अरे वो कोन गाँव हे मोर भाई? भैया हमला जाना पड़ही ग्राम नारी। नारी? हाँ। गज्जी उहाँ लड़की पता चले? हाँ भैया। अउ ये बता, वो गाँव में तोर जान पहचान के रथे गा? वो गाँव में मोर भांटो रथे, भांटो। अच्छा, वो गाँव में तोर भांटो भी रथे? हाँ। अरे यार, वइसे में तो हमर काम बिल्कुल खास हो जाही। हाँ। तो टाइम निकलना हे मोर भाई, चल तत्काल निकल। ले चल भैया, चल। अरे चल भैया, चल यार, चल। लीम के डंगाली चढ़े करेला के नार। भगवान का पानी हाथ के। मोर घर बइठे किसान, ए विधाता गा मोर, कइसे बचाहूँ परान, संगवारी गा मोर, कइसे बचाहूँ परान। लीम के डंगाली चढ़े करेला के नार। भगवान का पानी हाथ के। मोर घर बइठे किसान, ए विधाता गा मोर, कइसे बचाहूँ परान, संगवारी गा मोर, कइसे बचाहूँ परान। ए भैया, हाँ दिलीप। ए पहुँच गेन हम ग्राम नारी। हाँ, अच्छा, इही गाँव हरे नारी का? हाँ भैया। अरे ये दिलीप राम। ओए। अरे ते तो मोला अइसे शॉर्टकट रस्ता म लाय मोर भाई रे। हाँ। अरे एकदम जल्दी पहुँचा देस गा। हाँ भैया, अउ इही घर हरे मोर भांटो घर। अच्छा, इही घर हरे तोर भांटो घर। हाँ। अरे ये दिलीप राम, अरे तोर भांटो घर तो अति सुंदर हे यार कि मैं बता नइ सकूँ मोर भाई। हाँ भैया। तो एक काम कर, आवाज लगा के देख, तोर भांटो घर में हे या नहीं, फिर पता चल जाही। ले ठीक हे, आवाज लगा के देखथंव। ए भांटो, ए भांटो, तोर बहिनी ल भेज तो। ए भांटो कहत हों त एक से कोई कहत हे। तोर बहिनी ल भेज तो केहेंव सीत ले हो गे हे। ए भांटो। अरे कोन आस जी? मैं दिलीप हरंव, दिलीप। अच्छा, सारा हरस का रे? हव। चला भीतरी डहन आ। ले आवत हों, पाँव परत हों भांटो। हाँ, ले खुशी रह। ए भांटो। हाँ। मैं तुंहर घर काबर आय हों जानत हस? अरे मोला त पता नहीं हे यार, कब आय हस ते जी? पता नहीं हे? हव। वा ते हा शनिवार के दिन कुरुद में बताय हस तेकर बर आय हों गा। अरे मोला त भुला गे हे ता। वाह, तुंहर गांव में बइठे टूरी हे केहे हस तेकर बताओं। अच्छा, बइठे वाले टूरी कथस रे? हव। हे ना, हमर गांव में बहुत अकन हे बइठे वाले। बहुत अकन हे? हव। तब ले कति अकन हे? आगू डहन देख, वहां पूरा चारों मुड़ा देख, पूरा बइठे वाला। ए! मैं हा अइसन बइठइया नी कहत हों। त? ए मन हा बइठे बइठे हे, फेर बिना पानी के बइठे हे। अइसन बइठइया नी कहत हों भांटो। त कइसन वाले कथस? काकरो बिहाव हो जाय रथे अउ बिहाव के बाद तलाक हो जाय रथे अउ ओहा मइके म आके बइठे रथे, वइसन बइठइया कथों गा। अच्छा, हे ना, वइसनो वाले हे। वइसनो वाले हे। हव। त काकर घर हे? तेहा एक काम करबे। का काम? अइसे सीधा जाबे। अइसे सीधा? अउ सीधा जात ना, अइसे टेड़गा मुड़ जाबे। हाँ। बस कोन्टाच में उकर घर। त ए भांटो, हाँ। उकर घर के लड़की रहय चाहे लड़का रहय, उकर नाम पता बता ना गा। टूरी के भाई के नाम हे मंगलू। टूरी के भाई के नाम हे मंगलू। मंगलू। नी भुलाय भांटो, नी भुलाय। काबर नी भुलाय? मंगल क्या होही ओहा, तेकर पाय के ओकर नाम धर दे हे मंगलू। ठीक हे भांटो, हमन जात हन ना। हव। हव। ए भइया, हमला जाना पड़ही सीधा। हाँ। अउ सीधा जा कइसे मुड़ना हे, कोंटा में हे। अइसे का? हव। अरे, त नाम पता नी पूछे रहते जी? नाम पता सब पूछ डरे हों। अइसे ना? हव। अरे, वइसन में टाइम मत कर मोर भाई, चल, तत्काल निकल। ले चल भइया, अरे, चल। ये दिलीप राव। ओए। अरे, वो बताए, वो हिसाब से यार मोला ये घर होही तइसे लगथे। हव। एक काम कर, आवाज लगा के देख, होही तो हव कही या तो फिर न होही कही। ठीक हे। अरे, देख, चिल्ला के देख। आवाज लगा के देखथंव। कोन हो जी? ले ना, फेर काकर आरो मिलथे ना। कोन हो गा? ओ, अरे नऊ, कोन हो गा करत हे ले। एला मैं 10 बजे के बलाहूं, अउ ये पहुंचत हे 12 बजे। हर दरी असने तमाशा। ए साल रे नऊ, तोर साल भर के जेवर ला काटहूं ना, तब पता चलही। चला भीतरी तन। मैं हा टूरी देखइया आंव दाई ददा हो, तै सगा ह नऊ ठाकुर देखइया ए। का कहत हे मोला? आ ले ले रे नऊ, तोर साल भर के जेवर ला काटहूं ना, तब तोल पता चलही कहत हे। महूं ह निंग ले लेंव सगा, तोर साल भर के मेछा दाढ़ी बाढ़े होही, तेला ए टाटा कंपनी के रापा म सोय लूं। चलना चाहिए, भीतरी डहा निंगना चाहिए। ले आओ, का तमाशा करथो ठाकुर? अइसे करो, गरम पानी निकालो। मैं धोखा खा गेंव संगवारी, मैं हमर गांव के नऊ ठाकुर ए का कहत रहेंव। मैं ह बनाए बनाथों। ठाकुर हरो जी? नो हो तब ले बनाथों। अच्छा। फेर गरम पानी में जादा बनाथों। ओ, ठंडा दिन में एक नंबर। हव, अउ बॉयलर ला कइसे करथे? हाँ। ओइसने बोर के नीसथों। बड़ मजा किया। सुनत हस संगवारी? ओए। मैं तोला चिन्हे नी सकेंव। हाँ। काकर गा जात हस, नाव ला बताबे त बता दूं। अइसे? हाँ। ए, साले मंगलू घर के देख रहे जी। हाँ। ए यार, मेरे ढंग के तो नाम ले ले। अरे, मैं कहीं नहीं कहत हों गा। हाँ। साले मंगलू घर के देख रहे कथों जी। ए साले काबर आघू म लगात हस। अरे मंगलू मोरे नाम हे। तोरे नाम हे? त जी। वाह, ओइसन में हम बढ़िया घर हन त फरक पर जाय रतिस। जोहार ले, जोहार ले। हमन ह तुंहर घर काबर आहन जानथस? काबर आहो जी? हम सुने हन, हाँ। तोर बहिनी ला बइठे हे कहिके। वाह, एकदम सही बात ला सुने हो सगा। हमर बहिनी ल केहेव ना? हव। बइठे हे जी। बइठे हे। बइठे हे रे भाई। त उठ के रेंगथे त नी रेंगे? दिमाग खराब हे। ए सगा। ओए। ते सोचत होबे हमर बहिनी कानी खोड़ी होही कहिके। हव। काम बुता कर डारथे। काम बुता कर डारथे। त जी। बात अइसे हे सगा। हाँ। हमन तोर बहिनी ल देखे बर आहन जी, देखे बर आहो जी। हव। अरे बढ़िया करे तुमन ही करे राव। ये देख काका घलो संघर गे। अरे कहाँ के सगा ए बाबू? अरे अब्बड़ दूर के सगा। जोहार ले, जोहार ले। जोहार ले। आप मन ला पहचानत नहीं, हबर जा। हमन ह मुरमाड़ी रथन महाराष्ट्र। अच्छा, महाराष्ट्र मुरमाड़ी रथो जी। हव, हव। त हमला हेमलाल भांटो भेजे हे। अच्छा, अच्छा। तुंहर यहाँ बइठे लड़की हे कहिके। अच्छा, वैसे सही घर में पहुँचे हो। हाँ। त अकेला आत होगा? अकेला नहीं आहों भाई, हमर गांव के सरपंच ला लाहों। अरे ला भैया, घर तरफ ला। ले लानत हों। ए भैया। हाँ दिलीप। इही घर हरे, अंदर में बुलात हे। अच्छा, इही घर हरे, अंदर बुलात हे। हाँ। अरे चल भैया, अंदर बुलात हे यार। ले चल। अरे ए दिलीप राम। ओए। अरे इही सगा मन ए का गा? हाँ, हाँ। इही मन ए ना? हाँ। जय जोहार सगा, जय सेवा। जय सेवा। जय ही तनाव। जय बुढ़ा देव। जय बुढ़ा देव। बइठे हमन ला पीढ़ा देव। सगा, होय। हम पीढ़ा नहीं देन जी। त का दू? कुर्सी देबो। ले बनही। ले दे काका सन गोठियाव। हाँ। अच्छा, ले सगा सुनाव गा। कुर्सी में बइठे हे ना। अच्छा। वही लड़का हरे। अच्छा, वही लड़का हरे। हाँ, हमर गांव के ग्राम पंचायत के सरपंच हे। अच्छा, सरपंच हे। एकर एक बार शादी हो गे रहिसे। हाँ, हाँ, हाँ। एकर एक झन छोटे से टूरी लइका हे, एक झन छोटे से टूरा लइका हे। मतलब दो झन लइका हे। दो झन लइका हे। अच्छा, हाँ। लइका मन छोटे छोटे रहिस, तब के ओकर माँ गुजर गे। अच्छा। हमर भैया हो जाथे पंचायत के सरपंच। हाँ। पंचायत ला संभाले या घर ला संभाले या खेत खार ला संभाले या लइका मन ला संभाले। अच्छा। तभी खेत खार लोग लइका संभलैया हमला बइठे लड़की चाहिए। सगा, लड़की तो है सगा, पर जो लड़की है ना, हाँ। मोरो लड़की नो है। नो है। मोर पड़ोसी भाई के लड़की हरे, ओकर माँ बाप गुजर गे, तो लइका मन मोरे घर में, मोरे आधार में रथे। अउ जो लड़की कहत हो ना, हाँ। ओकर भी एक बार शादी हो गे रहिसे। हो गे रहिसे। अब ना जाने ससुराल में का झगड़ा लड़ाई होइस, का नहीं, लइका के तलाकनामा हो गे। ये तो बढ़िया बात हे सगा। तो वही लड़की हर हे सगा। ठीक हे। तो बात अइसन हे। कइसन हे? भाई, दोनों झन बातचीत करे में नहीं होय। नहीं होय। लड़का अउ लड़की ऊपर हे। हाँ। अगर मन पसंद कर लेथे तो फिर बात ह तय हे। ले ठीक हे। तो आप मन बैठे रहो, हम लड़की दिखा देथन। हाँ। ये मंगलू, ओए, अरे पार्वती कहाँ हे रे? घर में होही। अरे सगा मन ला पानी वानी दिही। हाँ, हाँ। पता लगा। ये दीदी, ले लगा, यहू घर में नहीं हे। तेकर ले नान्हे टूरी कहाँ जाथे, कहाँ नहीं, ओकरो डौहच नहीं हे गा। ये दीदी हवा कहो। मैं जाऊं कैसे पनिया, हाय लजाई के जाए कनिहा, मैं जाऊं कैसे पनिया, वो लजाई के जाए। हाय लजाई के जाए कनिहा, मैं जाऊं कैसे पनिया, वो लजाई के जाए। रस्ता हे बिचलिया, भारी हे गठिया, मैं जाऊं कैसे पनिया, वो लजाई के जाए। रस्ता हे बिचलिया, भारी हे गठिया, मैं जाऊं कैसे पनिया, वो लजाई के जाए। हाय लजाई के जाए कनिहा, मैं जाऊं कैसे पनिया, वो लजाई के जाए। हाय लजाई के जाए कनिहा, मैं जाऊं कैसे पनिया, वो लजाई के जाए। वाह, पानी में गे रहे दीदी। हाँ का? बढ़िया करे दीदी, पानी ला डारे ते। तुमन काबर चिल्लात हव? काबर चिल्लात हे कथा दीदी, हमर घर सगा हे। हमर घर सगा हे। काका बलात हे घर तन चल। ले चल गा। काका। हाँ बेटा। पानी में गे रही। अरे अच्छा काम करिस। ये पार्वती। हाँ काका। आ तो बेटी। का होगे गा? अरे बड़ा खुशी की बात हे रे लइका, आज ऊपर वाले की मर्जी। हाँ काका। आज हमर यहाँ सगा हे बेटी। ये हमर घर सगा हे का? हाँ रे लइका, वो सगा मन तोला देखे बर आए हे। तोला देखे बर आए। हाँ बेटी, एक काम कर, लोटा म पानी ले जा अउ भाव भजन करके आ जाबे। का होइस गा? अउ सुनत हस पार्वती, अगर सगा तोला पसंद आ जही तो ये बात ला जरूर बताबे बेटी। का होइस गा? ए भैया, हाँ तिलक। अभी टूरी ह लोटा में पानी धर के तोला देखे बर आही। हाँ। तहूँ ह बने ढंग से देखबे, अउ पसंद आ जाही ना, सत्य ले बताबे मोला। अरे यार, अरे मैं तोला नहीं बताहूँ, त कोन ला बताहूँ रे? अरे मैं तुहिच ला बताहूँ, ते बिल्कुल चिंता मत कर। हाव, हाव। विदे, विदे आवत हे। अरे कहाँ आवत हे कथस यार? विदे, विदे। अरे काला। ये दे सगा गुरुजी बर पानी ले। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो। ए भैया, हाँ दिलीप। तोर हिसाब से ए टूरी ह कइसे रही? अउ तोर हिसाब से कइसे रही मोर भाई रे? मोर हिसाब से ए टूरी ल देखथों, हाँ। अउ तोला देखथों, दोनों झन पुर के तैयार हो तइसे रही। अरे यार, तहूँ कुछ के कुछ बोलथस रे। अरे ते तो बइला भैंसा समझ गेस। लड़की मोला पसंद हे अउ लड़की ला पसंद या नहीं हे पूछ सकथस। अगर नहीं कही ना, हाँ। तो यहाँ रुके से कोई मतलब नहीं है बाबू रे, अउ कोई दूसरा रास्ता देखना है। अउ सुनत हस? हाँ। हमर जो घर के बात है ना, सारी बात ला बताए के प्रयास कर, कोई बात मत छिपा। अगर सगा ल जमही तो हव कही या तो फिर नहीं कही। तोर पसंद ते मोर पसंद। ए सगा। हाँ, का बात हे सगा? हमर भैया हे ना, अच्छा। तुहर लड़की ल पसंद कर डरिस। पसंद कर डरिस। हाँ। ये तुहर डहर ले बड़ा सुंदर बात हे सगा। लड़की ला महूँ पूछ लेथों, फिर बात ला आगे बढ़ा लेबो। ले ठीक हे, पूछ ले। ये पार्वती। हाँ काका। आ तो बेटी। का होगे गा? जो खुर्सी में जो लड़का बैठे रहिसे पानी दे ना, उही लड़का हरे बेटी। का होइस काका? अउ जो लड़का आहे, ओकर दो झन लइका हे बोलथे। एला अच्छा सोच ले, विचार ले, हाँ नहीं, मन पसंद के बात ला बता देते कहत रहेंव लइका। काका। हाँ बेटी। ते कइसे गोठियाथस गा? मैं अच्छा बात ला कहत हँव पार्वती। सुनत हस काका? हाँ बेटी। त ये गरीबी लगी हे, भी वहाँ जाए बर तैयार हँव गा। वाह रे लइका, इही जबान ला सुनना चाहत रहेंव मैं। हाँ काका। ले जा बेटी। ये सगा। ओए। अरे लड़का ला हमू ला मन पसंद हे भइया। तहू मन ला पसंद हे? हाँ। हमू मन ला पसंद हे। त अइसे करतेव का? कइसे गा? बिदा के तैयारी करतेव का? अरे यार, कहूँ कोई खाए चीज लाव अउ खा वाले हिसाब। अरे कम से कम मोला 2 दिन के समय दे रहते भइया। मैं तोला काबर जल्दी कहत हँव सगा, हमन नान नान लइका मन ला शाम तक घर आवत हन कहिके बता दे हन। अरे, तहू मन बड़ा मुसीबत में पड़े हो। हाँ। कोई बात नहीं, सगा मैं आज ही बिदा ल देहूँ। ले ठीक हे। ये पार्वती। हाँ काका। सगा मन से बातचीत हो गे बिदा के बारे में। तू एक काम कर, तोर सहेली मन हे, तोर बहिनी मन ला बुला के ले आते कहत रहेंव। का होइस काका? हाँ। ते कहा थे मैं बुला के लात हँव गा। ले जा बेटी। सुनत हे या बहिनी हो, आज मोर बिदा होवइया हे, बिदा करे बर आहू ना? ते आबे नहीं या छोटी, पक्का आबे बहिनी ना? ते आबे नहीं जी। भाई मन ला घलो नेवता हे, ये पाछू डाहन के दीदी मन ला, मोर बड़े दाई मन ला, मौसी मन ला घलो नेवता हे। ये बड़े भइया, अई मोर बाप, नेवता हे। देख तो या, मैं तो गोठी गोठी मारे तोरे मन से भुला गेंव वो। मोर तीन झन बहिनी, बुला के लात हँव, संग में आ जाहू ना? पक्का आबे बहिनी ना? आइए सुखबती बहिनी। कइसे करत हे रे अभी आज? कबड्डी खेलत हे। वाह, तहू मन आ गे वा। पाँव परत हँव भइया। ले खुश रहो बहिनी, आनंद रहो। तुँहरे सुरता ल करत रहेंव, कति जाना हे कहिके। आई जोहार ले भइया, जोहार ले गा। शांत देहू त नींद ह पर जाही। कोई बड़े भाई ला जोहार ले कही भकली। त कइसे कथस ते गा? पाँव परत हँव भइया, कथे नोनी। ले खुशी रहा कथों गा। ये बोल ले बड़े का तो। ये बहिनी। आई काय गा? अच्छा होगे, सबो बहिनी मन सकला गेव। हमर घर भांटो आय, जा पाँव पल्लगी कर डरो। हव गा। आए बहिनी। ए, का हो गया? आई भांटो भीतरी में बइठे हे, चल पाँव पर लेबे या। ए, चलो न त या। ले भाई या। ले चल या। आई पाँव परत हँव भांटो। खुश रहो। आई ले समधी। काला वो? चाय पीबे का, का तू? देबे का कथों? चाय, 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 खदम नहीं पूछत हे। आई पाँव परत भांटो। खुशी रह। नमस्ते समधी। मोला कहीं नहीं समझते। आई पाँव परत हँव भांटो। अरे बढ़िया हे। आई का बढ़िया हे? पाँव परत हस ते हा। आई हम परत ते बढ़िया कथे भांटो। अरे त महूँ कहत हँव बढ़िया हे करके वो। आए भांटो। अरे का होगे? तोर साइड में काकर कमरा कुकुर ला लान परे हे? ये तोला कुकुर अस दिखथे रे अंधरी। अरे ये तो मोर भाई टूरा हे वो। हव, मैं ह कुकुर हँव, कुकुर। ए ह कहाथे, त ठीक हे, मैं कुकुर हँव, त ए ह का हरे जानथो दाई ददा हो? ए ह कबरी कुतिया ए। ए कुतिया वो, ए कुतिया। आई, आई धोखा होगे समधी। कबरा कबरा पहिरे हस, तुरु मुरु बइठे रहे, कुकुर का कहि पारे? हव, अतिक पन मइनसे ते ह कुकुर कहाथस, त कुकुर ल भइंसा कबे। आई धोखा होगे समधी। अरे तुँहर काय वो सगा मन सो लगत हो, चलो तैयारी करो। हाँ, समय देखना नहीं है। अरे ये मंगलू। ओए। अरे सगा मन ला पता लगा रे, खाना वाना खाइन कि नहीं खाइन रे? सब खाए ल बइठे रही। अरे जाना रे। हाँ, हाँ, हाँ। समय देखो। हाँ, हाँ। अरे टूरी मन ला जल्दी तैयारी करो। ले ठीक हे काका। ले बहिनी, ले जल्दी जल्दी तैयारी करा। ये समधी। ओए। चलो, बिदा के तैयारी होवत हे। ले चलो, चलो, चल भैया, चल गा। अरे चल भैया, चल यार, चल। सुनत हस पार्वती। हाँ काका। आज ते ह एक घर से दूसरा घर में जात हस बेटी। हाँ। आज तोर कका बाप के मान मर्यादा ला तोला रखना हे। आज जेन घर में जात हस, ओ घर ला स्वर्ग से सुंदर तोला बनाना हे। पति के कहे अनुसार तोला चलना हे। वहाँ छोटे छोटे लोग लइका के तोला पालन पोषण करना हे, अउ वो घर में तोला माँ बन के रहना हे बेटी। पार्वती, हाँ, काका। मैं तोला का ज्यादा समझाऊं बेटी, तैं तो खुद समझदार हस, लेकिन एक बात कहना चाहत हों रे लइका। काका। हाँ बेटी। तैं मोला ऐसी का बात हे? समझा। पार्वती, जेन घर में जात हस पार्वती, मरे निकलबे पर ते जिंदा मत निकलबे बेटी। बेटी बिहा के सबे पठोथे, बहिनी ला आज पठोथे। हाँ। ऊपरी छावा हे उछल भीतरे भीतर मैं रोवा। सुरता ला रखे वाले बहन। मत रो ना बे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बहिनी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज पहुना होगे, आज ले हमर बर बहिनी पहुना होगे। ऐ, कति हो जाबो दीदी हमन या? हाँ बहिनी। एकरा भाटो ला संग मांगत हन या। ठीक है बहिनी। पढ़ा के मया ला तैं रानी झन भुलाबे, झन भुलाबे, पढ़ा के मया ला तैं रानी झन भुलाबे। ए समधीन। आई, का होगे समधी? तोर होगे हे वो। दाई, ते काला देख के होगे कथस? होगे का कथों वो? नी होहे दाई। नी होहे? ता? तोरो नी होहे, अउ मोरो नी होहे वो, मोरो नी होहे। त्या काका कइसे लगथे? ता दोनों झन करबो का वो? आई, काला का समधी? बिहाव वो। आई, त वइसने पहिली नी कहिते, जोजवा। यही। जोजवा नहीं, एकदम सीधवा। त करबो का कथों दोनों झन? अभी तो मोर उम्र नहीं होहे समधी। उम्र नहीं होहे? ता? त तोला कतिक चलत हे? अभी मोला 17 साल। 17 साल? ता? त 18 होय बर अभी 1 साल बाँचे हे ता। हाँ दाई। अउ सुन ना समधीन, 21 होय बर नहीं, महूँ ल 1 साल बाँचे हे वो। ते हटक। नी ठगों, मान सिंह कहत हों। अउ त अइसे करतेन का समधीन? कइसे करबो दाई? ते हा 1 साल ले बइठ के रह। हाँ। मैं हा 1 साल ले बइठ के रहूं, बनही वो? आई, ओला ते हा नी जानस। त बनही त नी बनही तेला बता ना। आई, त ओला ते हा नी जानस का त? त बनही धुन नी बनही ते बता। बनही? नी बने दाई अभी। नी बने? त? त ते हा 1 साल ले बइठ के रहबे, मैं 1 साल ले बइठ के रहूं, त नी बनही। आई, त कइसे करबे तेला ते हा नी जानस। बनही ना? त सुन ना समधीन, ते हा 1 साल ले बइठ के रहबे, हाँ। अउ मैं हा 1 साल ले बइठ के रहूं, त दोनों झन कइसे करबो? बिला तो तिहा जान कथों, कइसे करबे तेला? ते अइसे करते का? कइसे करूं? ते हा तोर मोबाइल नंबर ला देते, वाह। तहां रोज के मैं तो सुबह शाम कॉल करत जतेंव, तहां दोनों झन टुर्रू फुसुर गोठियातेन वो। आई, ते नंबर ला कइसे करबे समधी? तोर तरवा म चिपकाबे? कॉल करहूँ वो, मिस कॉल तोला वो। अई त जाए जान तो दूँ का तो, जोजवा नहीं तो। जाए जान देबे? ता? ले जाए जान देबे, ठगाबे मत, हाँ। दूँ तो कहा था। आइडिया चलाथस ते जियो। जियो के हरे? जियो मोरो हरे, जियो, जियो। ये हाँ, मैं एती खोजत होती नहीं, ये बता दो पुटुर पुटुर को। ये कहाँ लागे माछा देवा रे? ये मोला देख धक धक धक। के धक के फोटो खींच डारो, हैं? वाह, नटे नटे झपाए पर झपावत हे। ये हाथे करे झपावत हे। बने कहीं का तो का? ए समधिन। ऐ काय समधी? ए तोर बहिनी ला। हाँ। भांवर मासी चाब दिस का वो? ये सही। हाँ, एला गोबर कीरा चाबत हे। ठीक ले बोलत हे का? ए समधिन। ऐ का होगे समधी? ए तोर बहिनी ला। हाँ। एकरा जादा कुदेल मत कहो। ऐ काबर? नी ते सेंटरिंग ठोका हे तेल टोट डारही। हाँ, तारे हा बना देगा। रंग रंग के गोचत। अबे देख ना, तेल झपावत हे। ए लेनिया का होगे, बड़ चिल्लाथस दाई? ऐ का होगे, का हक कदत रे? ऐ, भाटो संग विमान त अंडा बो के कहा थन दाई? ए लेन तया भाटो चिल्लांता। अरे भाटो! अरे का होगे वो सारी? अरे कदे आ तो। का होगे कथो वो? अरे कतेक दूर जाबो भाटो मन गा? हाँ। इकले घर जाबो, ऐसे कथो गा? इकले घर जाबो कथो। अरे कैसे गोठियाथो तुमन वो? अरे मैं तो कहत रहेंव हमर घर तक दिही का पहुंचाए बर करके। आय, आय, अब्बड़ बुता हे गा, हमला धान उखाने के, करगा उखाने के बाकी हे गा। त कथो फिर कोई भी नहीं जा सको। अरे टूरी मन जाही त पूछना भाटो। ते जाबे वो। वाह भाटो, मैं कॉलेज जाथों गा। कॉलेज जाथस? ता? अरे त ते जाबे वो। आई मैं आज जाहूँ कथों भाटो, त तुमन तो तीन झन आबो त गा, मैं काकर संग बैठ के जाहूँ दाई? अरे त मैं हा तो लेगहूँ, ते काबर चिंता करत हस? अरे ये भाटो, ये टूरी छेरी चराय जाथे गा। बड़ा विचित्र है यार। ए छेरी चराथे, मैं भैंसा चराथों। ओला डारा के मालूम हे, मोला कांदी के मालूम हे। का कसो, तीनों झन में कोई भी नहीं जा सको वो? पूछना गा। त कसो, अरे ते कथस मैं छेरी चराय जाथों भाटो, अरे ये कथे कॉलेज जाथों भाटो। जाथों गा। अरे त ये मोटी कहाँ जाथे वो? अरे ये ला कथस भाटो। हाँ? अरे ये तो आंगनबाड़ी में रांधे ल जाथे गा। हाँ? आंगनबाड़ी में रांधे ल जाथे दाई। ए हा आंगनबाड़ी में रांधे ल जाथे? हाँ समधी। तभे गुंगवा के मारे पूरा करिया गे हे का वो? हाँ, मैं आंगनबाड़ी में रांधे ल जाथों। शनिचर के 10 बजे जाथों अउ एतवार के बिहने निकल जाथों। रंग रंग के गोठा हम आंगनबाड़ी जान त नहीं जानते ला। अरे रंग रंग के देखे मार। अरे नहीं जाथन भाटो। त कसो तीनों झन में कोई भी नहीं जा सको? अरे नहीं जाथन गा। अरे ले रे भाई, का होइस नहीं जावते? ज्यादा कोई ना जोर जबरई करके लेकिन अच्छा बात नहीं रहा है। हाँ गा। त हम मन ला जाए बर टाइम होथे, इकरल तुमन ए डहा जाओ, ए डहा हमन चलथन। अरे भाटो। अरे का होगे? अरे संसो में पैसा नहीं देता गा। अरे संसो नहीं घला दे लगथे वो। ता गा? ता के पैसा लग जाही? अरे मैं तो सग सारी हूँ। हाँ। मोला 500 देबे, अरे टूरी मोला 10-10 रुपया दे देबे। अरे वो। नहीं भाटो, मोला 100 रुपया देबे गा। वाह रे, तोला 100 रुपया? त भाटो। अउ तोला वो? आई मोला 20 रुपया गा। तोला 20 रुपया? ता गा। त कस वो? अरे ते कथस मोला देबे भाटो, ये कथे मोला देबे भाटो। अरे त मैं कोन कोन ला देंव? तेकर ले एको झन ला मत दे साले मन ला। बे हाथ टिक के मन मारे कर। बीच में टिक के मारा था। अरे वो सही बात ला बोलत हे। सब सुचनी मात्र एक झन मांगथे अउ माई पिला मारथे, तेला देखे रे भाई। पर तुमन तो माई पिला मांगथो। आई, आई मोला दे भाटो, ताने टूरी मन ला मैं चीर चीर के मार दूं। ले बनी भाटो। ये बात है भैया, ती जान में तो यह देख चल रहते हो। हम पर माहौल देखे लगी कि पैसा धरे हो। आई, आई, तत्री धरे बे, अत्री धरे भाटो। अब्बड़ समझदार हस। रहा देख तो भला के पैसा हे ते। आई दिही या। त हेरही तभे दिही। हेरे तो दिही या खिसा में। बता भाई, अरे मैं तो देहुच कहत हूँ। ये देहुच का खिसा में नहीं का करी। अरे, बड़ा अलकरहा होगे वो। आई, आई, भाटो के खिसा चिरा। सोचना समझना, भाटो खिसा चिरा गे कथे। कहाँ चिरा हे रे? आंधरी। आई, आई, तिही तो अलकरहा होगे के तक। बात ह पूरेच नहीं हे, चट ले मारत हस। आई, कैसे होगे तेरे भाटो? का हे, काली आए जानना, मैं थोड़ा सा जल्दी जल्दी। आई, आई, वो तो धुरा रहे। पैसा ले खिसा भरत हो के हे वो। आई। पैसा ल कहाँ खिसा भरहूँ? पैसा ला ये बैग में धर परे हंव। अरे, भारी धोखा होगे भाटो, भारी धोखा होगे गा। भारी धोखा होगे सारी, त पैसा ल मेंह नी धरे हवों। पैसा ला ये मोर भाई टूरा धरे हे। ये मरवाइस, मोला नी बचाए। त तुमला ना जतिक जतिक मांगे के होही ओतिक ओतिक जा मांग लेहू, दिही ओ हा। आय, ये तो सामने जादा मांगो भाटो। अरे वो जादा दिही, ले जा मांग। हाँ गा। अरे बहिनी। ऐ का होगे या? ऐ भाटो पैसा नी धरे कथे या। ऐ त कोन ह दिही या? ऐ समधी ला दिही कथे या। ऐ समधी कहाँ हे या? ओ ह मोर खिसा म हवे या। एका खड़े नी तेनी देख कहाँ हे, कहाँ कथे ले। ऐ ले त या चिल्ला न ता। अये समधी। मेरा धक धक करने लगा, मेरा जिउरा डरने लगा। मोर समधिन हे तीन झन, तेकर समधी एक झन, कइसे कइसे ले बोलो। मुन्नी बदनाम होई। का भुला गिस बले? ऐ बिलई हरे या। मैं हा मोर संग में बने मइनसे ह नाचत होही कथों, ते मोर संग में बिन बउप के मइनसे नाचत हे। 12 महीना से, 12 तरीका से तुझको काम सिखाऊंगा रे। ढिंग चिका, ढिंग चिका, दे माखुर, दे माखुर, दे माखुर दे कथे। लगथे ये तीनों झन सरही मन माखुर खाथे। ते पाय के ढिंग चिका दे माखुर, दे माखुर कहाथे। कोई कर ले माखुर ला खोज के दे दूहूं दाई ददा हो, तहन फेर कही मोला, ए समधी, हम तो अइसने नी खान, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, दे चूना, दे चूना, दे चूना। तहन में त माखुर चूना म भुला जाहूं। ए समधिन हो। आई का ए? माखुर चूना के बात को हटाओ। हाँ। और क्या बात है उसको बताओ। आई, आई, त संग सुटौनी पैसा नी दे समधी। संग सुटौनी पैसा? का गा? तुंहर संग ला कोन छोड़त हे? आई हमर दीदी हा। त तोर दीदी ल मांग। नहीं समधी, लोकड़हा रथे ते मन देथे गा। हाँ? लोकड़हा रथे ते मन देथे दाई। लोकड़हा आय रथे ते मन देथे। ता गा? तहू मन तो लोकड़हिना हो, तहू मन देव। आई, आई, ओसन बात तो हे समधी। कइसन बात हे? टूरा डहन के मन देथे गा। टूरा डहन के मन देथे। ता गा? त मोला दे बर लगही। आई दे बर लगही दाई। त ए बताओ कतिक कतिक दूहूं? आई, आई, ते 10 रुपया मत दे समधी। ओइसन मोर पिए खाए बाँचही वो। मैं 20 रुपया मत दे। त कतिक देंव? एक किस दे दे। एक मेरे को जोरदार मांगा रे, इसको तो कोई भी दे देगा सच ले। ए समधिन हो। आई का हे? तीनों तीनों एक साथ बैठ जाओ। आ, बैठे बहिनी, बैठा। बैठिया। समधिन है यार, देना पड़ेगा, लेकिन सबसे पहले किसको दूं? आई मोला दे। मोर मर्जी में कोई देंव। ए, जल्दी दे। ले ते पहली धर वो। आई, आई, समधी चिल्लर पैसा दी, चिकले बाजी कहाँ डुल दी तई? हाँ, ते झपाई पैसा। हम ढुली तेला खोजा त झपावा ते का? कहाँ ढुल दी? तो नी दिस का? ऐ मोला नी दिस या। ऐ तो नी दिस। मोला दिस हे उधार साथी। आई, आई, ये तू नी दे, तभे गिगिर गिगिर दांत निकाल कर। ये तिया के पैसा दिस नान बांध को नहीं। आई कहाँ के ला दी वो? ये बिलवा का ले चुमथे? ये चूमा नहीं हूँ, जैसने मांगा है तैसने दिया हूँ। आई, ये तो सोच में फरक आगे समधी। कैसे वो? मैं उसन टाइप के नहीं कहूँगा। त कैसन के? 20 अउ 1, 21 रुपया दे के हो। हत रे मोटी, तबिल साफ साफ नहीं बताते वो, 20 अउ 1, 21 रुपया दे कहिके। एक किस के ते बैखन दे देने किस। ए पाय के टूरी होगे ढिसमिस। अउ तुम दोनों दांत ला निकाला तो खीस खीस। आई दे ना समधी। नहीं देन बा। देखे बहिनी। हाव या। ए समधी बने पैसा दी कथा त रंग रंग के गोठिया चल देखा तो जा। आई बने बने तोला जानेंव समधी। तो क्या चीज में कमी है बोलो? आई चश्मा में नहीं है कांच रे। आई हम दोनों डहन पोंडा। नहीं। बने बने तोला जानेंव समधी। तो क्या हुआ? ऐ चश्मा में नहीं है कांच रे। ये अइसने बने नहीं लगे भाई मोला। ऐ कांच के अंगार। अइसे कइसे करथस या दीदी? ऐ समधी हरे या। हाव या। तोला नाचे ला आथे ते ढंग से नाच, हाका तो नचइये वो। देखे बहिनी? हाव या। ए हमर संगी जगह तान मोला ढकेल दे तेला। आई हार गे, हार गे। नी हारों, नी हारों, नी हारों। ए समधिन हो। आई काय? तुमन तीन झन हो, एकर मतलब मोला जीत दुहू कहि कहा। आई खुदे नहीं सकत। तुंहर तीनों झन बर मैं एके झन पुरवा बाँचों। ए समधिन। आई काय? बड़े बड़े रमकलिया चनी। आई सासन पोंदा राहय गा। बड़े बड़े रमकलिया चनी कथों, त सात ठन पोंडा राहय गा कथे। मैं खाए खाए हों रमकलिया, फेर पोंडर नी गने हों आज ले। बड़े बड़े रमकलिया चनी। आई मही में बने मिठाए गा। तभे ह खस के मोटा हे गा। ए ह मही वाले, अउ मैं ह खट्टा भाजी वाले हों, ते पाय के सुखड़ू परत हों। बड़े बड़े रमकलिया चनी। अउ ये बीच में गुदा भराए वो। अउ हमर समधिन देना या दीदी, बांटबो या। काय बांटबो रे? कते हजार दिस या? काय, काय हजार दिस रे? तो खटिया में ढेकना रखे थे, रह रह के पूछा था। कोन हरे तैं भैया? ऐ समधी हरे या। तोला नाचे ला आथे, ते ढंग से नाच। एक घांव देखेंव, दू घांव देखेंव, तीसरा में ये तोर मुख नी देखों मैं। त तो देखे नी बात है, तोर आँखी पर भाई नरक, ते ना बोझर रे ता। आहा, कोई नचइया गा बिन बुप के। हमला कइसे लगत हे, हम जानबो दाई। त तोला कइसे लगही तेला ते जानबे, नी त हमन थोरे जानबो। नहीं रखे को जाते, ते मन ना बता लूं मैं सर्रा, रोगहा का तरके। ए! आय बाय बोलथे साले। ये का पैसा देते हम ना आया। ले या भांटो चिल्लाया। ए, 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 बात गा। अरे का होगे वो सारी? ए, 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 अरे का होगे, का बा? अरे का होगे? तोर भाई दू घाव उठा पटक दिस त। तोला दू घाव उठा पटक दिस। त कसो, तुमन तो तीन तीन झन हो, तीन घाव नहीं पटक देवो। मैं डर्राय भांटो दब जाई का कहिके। अच्छा, तोर शरीर के हिसाब से। हव, ए ह डर्राइस, मोला दब जाही कहिके। का पाय के डर्राइस दाई ददा हो, जतिक डामर रोड बने हे नहीं, तेला इही वाले लोल्लर ह दबाए। देखे भांटो रंग रंग के नाम देते लगा। अरे देखत हों, देखत हों। वो मोर नाम लोल्लर नाम देते लोल्लर। हाँ, मैं लोल्लर हूँ। ये मोर मारी कोल्लर है का? पैसे पटकी सु। अरे जइसने मुंह से निकलत हे तइसने बोलत हस। एकर मतलब हमन तुंहर गांव में आई गे हन, त जइसने पाबे तइसने बोलबे का? रहि रहि के गोठियाथे, एक पइसा तक नइ दे। अरे दिस होही। नइ दे भांटो। अरे तोला नइ दिस होही, ते टूरी मन ला दिस होही। नइ दिस भांटो। सही में नइ दिस हो? हव गा। सबले ज्यादा एला दे हों ना। ले देख, तोर आघू सामने में बोलत हे भाई, दे हों करके। देखे भांटो, तोला फरा पाएगा, 1 रुपया तक नइ दे। सही में नइ दिस हो? नइ दे भांटो। अरे ले नोनी, का होइस नइ दिस ते? ये टूरा ना खर्चीला टाइप के बियाह, आत आत पइसा ल खर्चा कर परिस होही। मैं दू चार आठ दिन के बाद में आत हों, फिर तुंहर संग सुटौनी ला दे देहूं। अरे ना दे भांटो। अरे मैं बिल्कुल पहुंचा देहूं, बिल्कुल चिंता मत कर। ए बहिनी, ए का हो गे? भांटो संग के पइसा ला अमरा ला कथे आ। कब लाही या? ओला पउर साल लानही या। एको दिन होही तब ना निकाल का भांटो। बता भाई। पाँव परत हँव भांटो। रहो, खुश रहो। ए भांटो। अरे का हो गे वो? ए दे मिट्ठू नाग के टूरा भेजबे तो। वाह, इहाँ का रहिसे ते कोकड़ी के देखा, कोकड़ी के। वाह रे ना गोंडा। अरे ना कोकड़ी, हाँ। हाँ, उनसे टूरा रहिसे, हो बात हो गे। हाँ। अब बिहाव बर तारीख धरे गिस गा। हाँ। ओकर मिट्ठू नाग के कहीं नापसंद कर। भगवान, अरे तब मिट्ठू नाग के का होइस होही वो? कोन जनी वो चिन्हित का करिस हे? अइसे ना? तो तुंहर होही तांबे महाराज डहा के। अरे चल ठीक हे, मैं बिल्कुल वो तथा कड़िन, तथा कड़िन कथे ते मन ला लान दे। अरे हावे, अब्बड़ हावे हमार। ले भांटो लानबे ना। हाँ, बिल्कुल लानहूं। आई, हमार गांव के हे अबे नवरात्रि। कब हे वो? वो दिन मान होथे का? मान होही का, रात को होही नवरात्रि हे। आई, हाव का गा? ले आबे ना भरोसे जा। अरे मैं बिल्कुल आहूं, चिंता मत कर। ले जा। ए समधी। ओए। ले हमन जात हन ना। जात हो? ता? ता जाए बर जात हो ता दुहू के हो तेला देना। आई काला ता? खटिया में आना, बत्ती बुझाना, खटिया में आना, मैं लगा देती हूँ। ता दुहू के तेला देना। आई, वो खराब हो गे समधी। खराब हो गे? ता? कइसे हो गे वो? आई, पानी में गिर गे दाई। सुन ना समधिन, हाँ। तोर मोबाइल खराब हो गे त हो गे, मोर मोबाइल के नंबर ला रख ले, तान तोर सहेली मन के मोबाइल में मिस कॉल करत जबे। आई, बता ना ता। 93 70 60। 70 60। आधा बिचला तेहा काट। आई, ये तो नंबर नइ दे समधी। मैं हा सब ला दुहूं, फेर तोला भर नइ देंव। आई समधी। ओए। आई कोती आ तो। काय बता तो। तब ले तो देखेंव ना। हाँ। तब ले मोला कइसे न कइसे लगथे समधी। कइसे कइसे लगथे समधी? तब ले तो देखेंव, तब ले मोला धक, धक, धक लगथे समधी। हव समधिन, महूं तोला जब ले देखेंव नी समधिन, तोर शरीर ला देख के मोला कइसे लगथे आई वो? कइसे लगथे समधी? मोला सांप, सांप, सांप लगथे वो। आई, एतना मान नइ दे। आहा। ले जात हँव, बाय बाय। बाय बाय। कभी मिलेंगा। मैं जीवन में नहीं मिलूंगा। अरे ये दिलीप राव। ओए। अरे टाइम के ख्याल कर मोर भाई रे। ये टूरी मन हमला एकरा बिलमा के रख दिन भैया। हाँ भैया। लइका मन घर में हमर मन के इंतजार करत होही मोर भाई। सही बात हे भैया। ये काम कर जा, तोर भौजी ला चल कबे। भौजी ला चल कहूँ? ता जी। तोर चीज हे, तेहा चल कह। अरे त भौजी तो तोर रे। त बाई तो तोर हे। अरे यार, ते बात ला कइसे नइ समझत दिलीप राव? कइसे गा? बात अइसे बाबू रे। का हे? का हे? अभी तोर भौजी ना नवा नवा हे। हाँ। तो बात करे बर थोड़ा सा दिक्कत जात हे ना यार। नवा नवा हे त बात करे बर दिक्कत जात हे। ता जी। पुराना होही तहन नइ जाए। अरे पुराना के बात अलग हे। जा बाबू, चल कबे जा। मैं नइ जाऊं गा। अरे जा केहेंव ना। नहीं गा। अरे जा ना रे। नहीं गा। नइ जा तो खड़े रही चलो। ये खड़े रहो तीनों झन भोगड़ू असन। बताओ रे। ये पार्वती, ये पार्वती। का जी? सुनत हस पार्वती, हमर रास्ता ना मात्र एक ठन बस चलथे वो। अगर कोई वो बस छूट गे, तो इही डहन हमला रात रुके बर लग जाही। तो एक कर सकथन, एक काम करथन, चलो धीरे धीरे निकलथन। ले चलो। अचरा मा बांध ले, माया मा बांध ले, अचरा मा बांध ले, माया मा बांध ले, बंधा जाहूं। तोर मया के बंधना मा बंधा जाहूं। तोर मया के बंधना मा बंधा जाहूं। अरे भैया, तो बोल भैया। हाँ भैया। ये ममता, अरे ये किशन, अरे घर में हव गा? भैया। हाँ ममता। बाबू आगे, बाबू आगे, पाँव परत हन बाबूजी। खुश रहो रे मोर लइका हो। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटा। हमर माँ कहाँ हे गा? तोर माँ हावे ना वो। कहाँ हे त गा, ले ना बता। अरे हो खीसा ल देखथे लड़ गई। जल्दी बता न कहाँ हे गा? तोर माँ अउ तोर कका ना। हाँ। वो पार खोर डहन दुआर में खड़े हे। कते डहन गा? अरे खोर डहन वो। आई। दो ठन लोटा में पानी पकड़ लेवा अउ जाओ, पानी दे देवा अउ सुंदर लगा के पैर पर लेहू रे मोर लइका हो। जा, जल्दी धर ना। चल ना। चल। चल कथे, कते डहन हावे हो। यहाँ देख, पाँव परत हन माँ। भैया। हाँ। माँ ह कइसन हे रहा भला मोला देखन दे। आई, चांगला दिसथे बाई तुमी वो। पाँव परत हन काका। खुशी रह बेटा, खुशी रह बेटी, खुशी रह बेटी, खुशी रह। ए बेटी ममता, ममता, ममता। काय काका? इकडे ये, इकडे ये ओ। काय सांगतात गा? ए बेग ला धर बेटी, धर वो, धर वो, धर वो। ये दई, कइसे मार लदलद ले गरू हे काका? लदलद ले गरू हे बेटी, लदलद ले गरू हे वो। हाव गा। तोर तीन झन मौसी हे बेटी। ये बेग में काका? ए बेग में नहीं वो। कहाँ हे त गा? ग्राम नारी में बेटी। बने हे काका। ओ तीनों झन मौसी मन तोर। हाँ। एक एक ठन जोंधरा जोरे हे। बने करे हे काका। ओ जोंधरा ल तुमन दोनों भाई बहिनी भूंज लूहू बेटी। हाव गा। अउ दाना दाना ल तुमन खाहू बेटी। भुट्टा ल कइसे करबे काका? मैं घेरी बेरी चुचरहूँ। माँ, एकरा कइसे करथस वो? अई त तोर हाथ गोड़ नी पिराय वो। त काय करही? चल वो भीतरी डहा, जानो मानो हमर गांव के मन तोला कभू नी देखे हन तइसे। टक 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 देखथे। चल जल्दी से। ए भैया, हाँ दिलीप। अब हम तो घर में पहुंच गेन भैया। हाँ मोर भाई। अब मोला का काम करना हे बताए रहते भैया। दिलीप राम। हाँ। ते तो जानत हस गा, आज हमला घर ले निकले कम से कम 5-6 दिन होय बर जावत हे। हाँ। अउ खेत में धान बोआ हे। अरे वो धान के का स्थिति हे तेकर कोई ठिकाना नहीं हे मोर भाई। सही बात हे भैया। एक काम कर ते, सीधा जा खेत डहन अउ वापसी में ना। हाँ। तरिया नहा के आ जाबे। जब तक ये डहन खाना बजी, ओकर बाद फिर खाना खा के आओ कोई दूसर काम ला देखबो। ले ठीक हे भैया। ले ठीक हे, चल ते निकल। हाँ। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटा। ये हमार मन बर माल आनेस न गा। हाँ बेटी। बड़ खुशी, अलकरहच के खुशी गा। वास्तविक बात ला कहत हस रे मोर लइका। का गा? आज तोर माँ हमर घर में आइस ममता। हव गा। आज हमर घर अतिक खुशी लगत हे कि मैं बता नहीं सकंव रे मोर लइका। हव गा। वास्तविक में सियान मन कथे ममता, सही बात ला बोलथे बेटा। हव गा। घर के शोभा कहस या समाज के शोभा कहस, केवल नारी कथे ना, तो सही बात हे बेटा, नारी शोभा हे। हव गा। ममता। हाँ। आज घर ला कतरो सुंदर बनाए रख ले बेटी, पर वो घर में नारी नहीं हे, तो नारी के बिना घर अधूरा हे बाबूजी। अउ सुनत हस ममता? हाँ गा। तोर नानी गाँव ना? हाँ। अरे बिक्कट दुरिहा रे मोर लइका। कोन गाँव हरे पापा? अरे नारी ताय वो। ये दई वा छत्तीसगढ़ हरे का गा? आज छत्तीसगढ़ हरे बेटा। त मोर माँ ह महाराष्ट्र मुरमाड़ी में आही त मराठी गोठियाए बर आ जाही गा। त तें नी सिखाबे रे लइका। माले तो माई ताहे ना मराठी लवकर लवकर सांगतो नी। बस, कोई बात के चिंता नहीं हे बेटा। हव गा। अउ सुनत हस? हाँ। तोर नानी गाँव से बस स्टॉप जाए बर हो। हाँ। कम से कम 8-10 किलोमीटर पैदल चले बर लगथे। हाय बा, ओतिक लंबा। अउ इतना लंबा पूछ मत वो। मैं नी जातेंव बापा। अरे मोर हाथ पैर अतिक दरद करत हे कि मैं बता नहीं सकंव रे मोर लइका। त डॉक्टर करा नी चल देते मोर पापा? डॉक्टर करा जाए के नौबत नी लगे बेटा। हाँ। ते एक काम कर, फट से ना दो कप चाय बना। चाय पत्ती नहीं हे त? कब के वो? काली के। काली के वाले। काली तो उरकिस हे गा। काली उरकिस हे, जान नहीं ला सकते रे। बाबू ते 10 रुपया देस नहीं गा। हाँ। तेकर ना टूरी चॉकलेट खा दिस गा। खवाते ना चॉकलेट ला। बाबू ते पेज लमात हे गा। जी। ले गा जल्दी जा। अरे जल्दी ला फट से। ये पार्वती, ये पार्वती। का जी? सुनत हस पार्वती, ये दो झन लइका लोटा में पानी पकड़ के निकले रहिन ना, इही लइका मन हा मोर लइका हरे पार्वती। त ई कतिक सुंदर हे तुंहर लइका मन हा वो। हाँ पार्वती, ये लइका मन आज तक ये नहीं जाने हे वो कि माँ के ममता अउ माया दुलार का होथे तेला पार्वती। आज ये लइका मन माँ के ममता बर तरसत हे पार्वती। हाँ बाबू। आज लइका मन ला अइसे माया दुलार देबे, अइसे माया दुलार देबे पार्वती, ताकि अपन बाप के ख्याल ला भुला जाए पार्वती। बाबूजी भैया। हाँ पार्वती। आज भी मया दुलार दुहूं कहिके तुंहर घर में आंव बाबूजी भैया। हाँ पार्वती। ओ लइका मन ला मैं अइसे मया दुलार दुहूं, ताकि ये बस्ती के दाई भाई मन देखती रह जाए। पार्वती, अरे मोला तो उही दिन विश्वास हो गे रिहिसे हो जेन दिन मैं तोला देखे बर गे हंव अउ तैं लोटा में पानी पकड़ के ये मुंह ला ढांक के आएस ना, मैं ओतनी समय समझ गेंव पार्वती कि ये नारी मर्यादा नारी करके। अउ तुरंत भगवान से प्रार्थना कर ली कि हे भगवान, ये औरत मोर हो जाए करके। अउ सुनत हस पार्वती, ये घर में ना मात्र हमन तीन परिवार रहेन वो, लेकिन आज तीन के जगह में चार हो गेन पार्वती। हाँ बाबूजी भैया। अउ सुनत हस, आज के बाद ये घर अउ जितना मोर धन संपत्ति जायदाद हे, ये हर मोर नोहे पार्वती। आज के बाद सारी चीजें तोर हे पार्वती। अउ सुनत हस, दो झन मोर लइका हे ना, वो लइका मन मोर लइका नोहे पार्वती। आज के बाद दोनों लइका तोर लइका हे पार्वती। ये आंचल में संभाल के रख लेबे वो। कथे नहीं कि जन्म देने वाले से पालने वाले बड़े होथे कथे। आज लइका मन ला अइसे पाल पोस के बड़े करबे, ताकि ये दुनिया में हमर मन के नाम ला चला ले पार्वती। बाबूजी भैया। हाँ पार्वती। ये गरीबिन ऊपर तुंहर आशीर्वाद लगे रहे वो। ये घर में मैं तुंहर मन के नाम ला चला लुहूं बाबूजी भैया। पार्वती, मोर आशीर्वाद सदा तोर साथ रही, तैं चिंता मत कर। अउ सुनत हस पार्वती, मैं ना हमर ग्राम पंचायत के सरपंच भी हंव पार्वती। त ये तुमन ग्राम पंचायत के सरपंच हो? हाँ सरपंच हंव। अउ एक दिन मोर पंच भाई मन पंचायत में रखिन मीटिंग अउ चर्चा करिन कि भैया सरपंच, सब पंचायत वाले मन गा महीना, 2 महीना, 3 महीना बर कहीं यात्रा घूमे बर या शहर घूमे बर जाथे भैया, हमू मन का 1.5 महीना बर जातेन का करके। मैं केहेंव का भैया चल देबो करके, तो मोर यात्रा जाए के तारीख आज हे पार्वती। पार्वती, मैं तोला सच बात ल बतात हंव, ये तो तारीख कम से कम महीना 1.5 महीना के पहले के बंधा चुके हे पार्वती। ये तारीख ल मैं आगे नइ कर सकों ना पीछे नइ कर सकों, मोला जाए बर लगही वो। बाबूजी भैया। हाँ पार्वती। तुंहर घर में आए मोला 2 दिन ना 4 दिन बाबूजी भैया। हाँ पार्वती। आज तुमन मोला छोड़ के यात्रा करे बर जात हो। हाँ। ये घर में मैं काकर सहारा रहूं बाबूजी भैया? पार्वती, तोर तो सहारा मन तोर साथ में हे वो। आज इही लइका मन ला देख के तोला ये घर में रहना हे अउ ये घर ला तोला चलाना हे पार्वती। बाबूजी भैया। हाँ पार्वती। मैं तो कहत रहेंव, महूं ला तुंहर संग में लेग जातेव, वइसे कहिके कहत रहेंव। वही तो विचार मोरो रहिस कि मोर साथ में तोला ले जातेंव का करके, लेकिन मैं खुद मजबूर हंव पार्वती। ये दारी हमी मन जाथन, महिला मन ला नइ लेगथन। अगर अउ जाए के होही ना, मैं तोला जरूर लेगहूं पार्वती। मोला लेग जाव ना वो। पार्वती, तैं मोर बात ला समझे के प्रयास कर। अगर तहूं चल देबे अउ महूं चल देथों, तो ये लइका मन काकर आधार में रही वो? एकर से अच्छा तैं एक काम कर, मोर थैला म कपड़ा मन ला पैक कर, ओकर बाद में आराम के साथ चले जाहूं। का हो गया? ये ममता, अरे ये किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा? हाँ गा। मैं 2-4 दिन बर गांव जावत हों ना। तेहा गांव जात हस? हाँ बेटा। त जा ना त गा, तोला कोन रोकत हे, जा। अरे लइका हो, आज तुंहर माँ ला आए 2 दिन नइ होय ना 4 दिन, अउ जा ना बाबूजी जाबे ते कथो। अउ अइसने अपन बाबूजी ला भुला जहू का रे मोर लइका हो? अब तो हमर माँ आगे हे, त भुलाबेच करबो ना भैया। हाँ। अरे मैं सोचते रहेंव, अब ये लइका मन मोला भुला जही का करके। नइ भुलान गा, का कथे अइसे कहि कहत रहिन भुला जही का कहत रहेंव बेटा। नइ भुलान गा। सुनत हस ममता? हाँ। आज ये घर में तुंहर माँ के साथ में रहना हे बेटा। हव गा। माँ जो काम बता दिस वो काम ला करना हे। हाँ। माँ जो बात बोल दिस वो बात ला सुनना हे। हाँ गा। हो सकथे बेटा, माँ के जबान से कोई कड़वा शब्द निकल गे या कहीं टूटी गाली निकल गे रे मोर लइका हो, तोला गाली नइ समझना हे बेटी, ओला एक अमृत, एक आशीर्वाद समझ के अपन आप में खुद के गलती स्वीकार करके ओला आशीर्वाद समझ जाना हे बेटा। पर भूल के माँ के जबान ला कभी वापिस नहीं करना हे किशन, कभी वापिस नहीं करना हे बेटा। माँ की जबान के पालन रखना ए लइका मन के कर्तव्य बनथे रे मोर लइका हो। बाबूजी। हाँ किशन। हमर पर विश्वास नहीं हे बाबूजी? विश्वास तो हे बेटा, लेकिन मोर आत्मा नहीं मानत हे गा। बाबूजी। हाँ किशन। माँ ल ना बड़ खुश राखबो गा, ओकर बर चिंता मत कर गा। हाँ किशन, तोर माँ ला अइसे खुश रखहूं ताकि तोर माँ उदास न होय बेटा। हाँ बाबूजी। पार्वती, हाँ जी। सामान पैक होगे? देख पार्वती, आज तक मैं ये लइका मन ला एक दिन ना दो दिन बर छोड़ के कहीं बाहर नइ गे रहेंव, पर आज अइसे मौका लगिस तो आज मैं महीना 1.5 महीना बर तोर भरोसा छोड़ के जावत हूँ पार्वती। अगर ये घर के कहीं काम बुता बच जही, ओ चल सकथे पार्वती, लेकिन तें लइका मन के ख्याल ला बराबर रखे रबे पार्वती, बराबर ख्याल ला रखे रबे। हाँ बाबूजी भैया, मैं बराबर रखहूँ। और सुनत हस, हमर ये परिवार के प्रेम के बंधन ला हमेशा चलावत रबे पार्वती। बाबूजी भैया। हाँ पार्वती। ये हमर परिवार के प्रेम के बंधन हमेशा बंध के रही वो। हमेशा बंध के ही रहना चाहिए। कभी अलग नहीं है बाबूजी भैया। हाँ पार्वती। ऐसा प्यार पार्वती, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, रीति रिवाज, परंपरा हमेशा चलत आवत हे। अगर घर में कोई अच्छा से नया काम या कहीं नया कार्य या यात्रा या शहर जाए के हो जाथे ना, तो सबसे पहले अपन घर के देवी देवता के पूजा याचना करके जाए से सोचे काम पूरा हो जाथे कथे। सही बात ला कहा तू। तो हम एक काम करथन, चलो हमर परिवार मिलके हमर देवी देवता के पूजा याचना कर लेथन, ओकर बाद मैं हंसी खुशी से चले जाहूं। ममता, किशन। हाँ बाबूजी। चलो। बोल शारदा मैया की जय। बोल संतोषी मैया की जय। बोल शीतला मैया की जय। हे माँ जगदम्बे, आज ये मोर परिवार ला मैं तोर सहारा लगा के जावत हूँ माँ। आज ये मोर परिवार में किसी प्रकार के संकट नहीं आना चाहिए माँ, नहीं आना चाहिए दाई। हे माँ जगदम्बे, आज तोर ज्योति कलश जलत हे माँ, अइसने टाइप के मोरो घर के मया के जोर हमेशा चलत रहे माँ, हमेशा चलत रहे। तैं बरत रहिबे माया मोर। तैं बरत रहिबे माया तैं बरत रहिबे माया मोर जुग जुग ले दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे माया मोर जुग जुग ले दिया कस बरत रहिबे। माँ, काई बेटी? ते हमर घर में आइस ना माँ, हमला अब्बड़ खुशी लागत हे वो। दई, कैसे खुशी नहीं लगी रे लइका हो? तौ। आज तक ये माँ के ममता अउ माँ के दुलार का होथे तेला नहीं जाने रहे रे मोर लइका हो। सही बात ल कथस माँ, आज तक हमन माँ के ममता अउ माँ के दुलार अउ माँ के प्यार का चीज होथे ओला नहीं जाने रहेन माँ। हाँ बेटी। माँ वो। काय वो? हमन एक कुछु गलती करबो ना माँ, ते हमला गलती के सजा मत देबे ना माँ। ममता, हाँ माँ। सीता, हाँ माँ। तुमन कैसे गोठियाथे रे मोर लइका हो? सुनत हस बेटा? हाँ माँ। अगर तुम्हला कहीं चीज लग जाही, हाँ माँ। एक बार अपन माँ ला कहि देबे बेटा। हाँ माँ। मैं भागत जाके दुकान से तुम्हर बर ला लूँ रे मोर लइका हो। माँ, अब तो ते आ गेस माँ, हमला ना तोर हाथ ले कुछु के चिंता नहीं हे माँ। हाँ किशन। सही बात हे माँ, हमर मन के चलाने रेंगाने वाला सब कुछ अब ते हवस माँ। वाह रे मोर लइका हो। हाँ माँ। आज तुहर कोयली जैसे बोली ला सुन के आज मोर मन गदगद हो गे रे मोर लइका हो। माँ। काय हो? वैसन में तो कितना अच्छा है, कितना सुंदर है माँ। तू कितनी अच्छी है ममता। तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। माँ, का हो? एक ठन बात कहि देंव का माँ? कहि दे ना, का हो बेटी? वाह मेरी प्यारी माँ। माँ ओ। काय हो? भैया अउ मेहा ना रोज के पूजा करे बर मंदिर जावत रहेन ना माँ। हाँ ममता। वइसने ढंग के आज हमन पूजा करे बर मंदिर जाबो कथों माँ। ममता। हाँ माँ। मंदिर जाहूँ माँ कथस या? हाँ माँ। मंदिर चल देबे, तहान तोर बिना घर में मैं कइसे रहूँ? हट माँ, का होइस माँ, हमरे तो घर हरे का या। ममता। हाँ माँ। मंदिर जाबे ना बेटी। हाँ माँ। त बैरी दुश्मन के नजर लग जाथे वो। माँ। का बेटा? हम छोटे नइ हन माँ, हम बड़े हो गे हन। हमला अइसे का का नजर लग सकथे माँ? किशन। हाँ माँ। अभी तुमन नादान हो रे मोर लइका हो। हाँ माँ। रस्ता में रेंगत रबे बेटा किशन। हाँ माँ। त ये चिरई चिरगुन के नजर घलो लग जाथे मोर लाल। सही बात हे माँ। लगी झनी काकरो नजरी रे मयारू रे। हाँ माँ। लगे झन काकरो नजर, लगे झन काकरो नजरी रे मयारू बेटा मोर। तोला लगे झन काकरो नजर। तोला लगे झन काकरो नजर, ये मयारू बेटा मोर। तोला लगे झन काकरो नजर, ये मयारू बेटा मोर। तोला लगे झन काकरो। वाह रे मोर लइका हो, आज ये तुंहर मया दुलार लगे कि आज मोर मन गदगद हो गे मोर लइका हो। वाह रे छोटू, कइसे ढलंगे? सोले बम भोले। सोले दबाए में, हाँ, पूरा टुन। इतना सोले, इतना सोले, पिए के मत आगे भैया। का करबे, काली तास में जमा रहेंव 4000, वहू सोले में रेंग दिस ले। अब तो मोर का एको कनी नहीं, जनम के कमचोरहा, कमाते तो पैसा कौड़ी रहतिस, लेकिन कोई बात नहीं है। हाँ, वाह वो दीदी, तुंहर गांव नाचा कथे विश्वकर्मा बा, अउ मोला फोन नइ करे। वाह दीदी, ते तो मोला भुला गेस वो। मैं आत हूँ दीदी, मंगलू तोर घर में आत हे। ये दरी पैसा देबे त ठीक, अउ नइ दे ते सोच दीदी। आज छोड़ दे भकलिया, न दीदी आय, न भटा आय, का करबे, का नहीं, दिमाग खराब हो जाता है। ए हा, कते डहर जात हस ते भैया? कते डहर जात हस, तान के तो देख जाए बे। मैं कहाँ तो जाए भी कर तू, बीच में आके कहाँ जात हस भैया करत हे। आई, कहाँ जात हस ते में तगा? ओ, हम तो दीदी भाटो घर जात हन। आय, हमू जाबो भैया। ओ, लेगी कहाँ थो बे? ते तो बने बनाए काम ला बिगाड़ देबे। आई जाबो भैया, हमू का देखे नहीं हन ते हा। ते काला नहीं देखे बहिनी, मैं देख डरे हूँ। न दीदी है, न भाटो है। सही बात आय गा। उही पार्क में जात हों दीदी भाटो घा दीदी बहिनी। अब दिन हो गे बहिनी, न दीदी है, न भाटो है गा। भाटो है। गजब दिन भई गे ना, गजब दिन भई गे। दिन भइगे गा भांटो, देखे नइ हों तोला गजब दिन भइगे, गजब दिन भइगे गा भांटो, देखे नइ हों तोला गजब दिन भइगे। ए बहिनी। आई, काय गा? इही तो हरे भांटो घर बा। आई हरे गा? तो? आई ले चिल्ला त भैया। ए भांटो। ए दीदी, आवाज का बाऊ? दीदी नहीं, कोनी दीदी नहीं, चिल्ला के जाओ। ए ना भांटो, तू भांटो, साले। तोला मान के घलो नहीं दीदी का रे? दीदी ए का तो, ले पाँव परा, दीदी। ए दाई, खुशी रह मंगलू, खुशी रह गा। ये ले गोड़ दे पानी भाई। हम नी धोन, का भाई? ठंडा लगथे। ले ना भाई, धो ले ना रे। वो नान्हे बहिनी आए हे, उहिल दे। आई बाप। ये दाई, खुशी रह बहिनी, खुशी रह वो। ये ले गोड़ दे पानी बहिनी। देखे आते भर पानी निकल गे। ले धो बहिनी, धो। ये मंगलू। ओए। ये दे बैठे बर कुर्सी का। वाह, बड़ मया करथा दीदी। आते भर कुर्सी निकाल दे। दई कैसे मया नइ करहूँ रे? ये दे सुनत हस ओ बहिनी। आई काय? आज दे भाई बहिनी मोर घर में आहो। तुमला देखे बहिनी, मोर मन गदगद हो गे वो। आई, आई, गदगद होइस के दीदी, ये दाबा जी में संग रे निया, गदगद होइस के या? सही बात ला किया। मार खड़े खड़े गोठियाथो, बैठ के नहीं गोठियावा। ये देख सही बात ला कहाथे बहिनी, ले बैठो। ये दे रे भाई, हमू बैठ जाबो तुंहर तीर में। सब बने बने बहिनी, बने बने वो। सब बने बने दीदी, सब बने बने। बने बने में मुलाकात होथे दीदी। ये दे सही बात ला किहिस रे। आई तोर सब बने बने दीदी। का बने गिनार कहूँ बहिनी, फेर बने बने हावन वो। बने बने हावन कथस, त भांटो कहाँ खुसर गे तेमे? ये दई, तोर भांटो के जिया। काया? तोर भांटो यात्रा गे बहिनी, यात्रा गे वो। अरे, यात्रा गे हे? हाँ बहिनी। तब के घर ह सुन्ना पड़े हे ते का? तउ लइका मन ह दीदी? ये दई ममता किसन ह तीसरी। त? वो मन ह मंदिर गे हे गा। मंदिर गे हे वो? हाँ मंगलू। तब के घर ह सुन्ना पड़ गे हे दीदी। आई सुनत हस बहिनी? आई काय? आई मंगलू सुनत हस रे? का हो गे दीदी? मोर ममता किसन सही। हाँ। ये बस्ती में लइका नहीं हे रे। हाँ। हाँ, ये बस्ती में लइका नहीं हे। ताया। भारी तो लइका, लइका हे। लइका हे। अब दूसरा का मसान पिला हे। मोर ममता किसन हीरा हे वो, हीरा। हाँ, दीदी के लइका हीरा हे। इकर मन के लइका खीरा हे। कोई कहाँ ले आथे बहिनी? मोर माँ कथे, मोर माँ मार जाथे वो। ओ, माँ कथे त मार जाथे वो। हाँ बहिनी। देखत हस बहिनी, माई अड़हित के दीदी हा। काभू तो अपनो बारे में सोचे कर दीदी। मैं नहीं सोच रही मोर बारे में। ओ, नहीं सोचो कथा दीदी। अपन हा अपने वो दीदी, दूसरा हा दूसरा के। ये दई, मोर लइका मन अतिक मया करथे, ते बस्ती म काकरो लोग लइका मन नइ करत हे रे। तभे दीदी, तरिया मेर में रामायण चलत रहय। अई। ताया, एक झन बताय तन, एक झन बताय। अई, का के हो? हैं? तुंहरे घर के रामायण चालू रहय। अई, का रामायण बताना ते? अई, हमर घर मौसी दाई आहे तेहा। तेहा। खाए दे ना पिए दे, चरत ले टोरी, सो दे। तोर नास हो जातिस रे बिलई, हाँ? ते मोर घर सगा आहा, ते मोर घर चारी निंदा करे बर आहा, तोर मुर्दा ने कहा ते? देखे। ओ लइका मन कहत हे ते बनेच ला कहत रिहिसे, ए ह सीखे तो ए भताक ले मारत हे। ए लइका मन दुख देत होही गौकिन। हाँ, मैं चिंते का सीखे हँव रे, हाँ? सबले पहिली तुमन ला खाहूँ तोर मुर्दा रंग आथे। हमला खाहूँ कथे, हम तो हनुमान चालीसा पढ़त हन। तोर हनुमान चालीसा का करही दोबला, हाँ? ए, दोबला ओबला मत कहो। भैया, दोबला ओबला मत कर। आय, बने राम ला जगात हस, आय, इहाँ बना दे रे, उहाँ बना दे रे, हाँ। बने राम ला कमात हस, आय, हमर परिवार के नाक ला कटा दी। हाँ, कबो, कबो, हम कबो। आय, देखा बड़ा पगली, मोला देखते मोरे तन झपावत हस। आय, ते हरस का? त मैं दीदी कहत रहे। तोर आँखी कान कहाँ दिखी रे, बता। हाँ, कहाँ रे? अकरहा पकड़ो का कान फूट गे। तोर परान ह छूट जातिस रे बिलई नहीं तो। अरे करविन बाप के। बने कहा तो कहा तो नास नाच गाम नाम मजा गावत का। देखन कोन तो टोल। ए बहिनी, ये घर में खुसरे ते काला जानही वो? ये काला जानही, कोठा की साथ है, खुसरे हे, ये लड़का थे दीदी, सोच भला दे सोच के, लइका भला। ए मोरे, मोरे कल तो लग के मार के फेंकी त पता चली। कइसे गा भाई? हाँ बहिनी। मरन दे, सरन दे। जा। बारी बनोकी बना रहा है, ता हुआ। चल। देखिया, सही बात ला कहाथे का बहिनी हो? जात हो दीदी का तो कही कि मोर मया में आ रहिसे। मैं तो रिसे रिस के मारे मारपीट के घर ले निकाल दे। फेर मोर मन नहीं मानत या। मैं का बला के पूछे ते कइसे लागथे ईमान से डौकी। मंगलू, आइए मंगलू। ये के संसारी में जल्दी सागे रे। ये के कनी कथा दीदी, कान भर के सुनता तो दिमाग खराब हो जाथे। हाँ मंगलू। आप सुने दीदी, हमला कइसे लगिस हे? जा तो दीदी करा का सही का झूठ कहिके देखेन दीदी। आज गली गली में तोर निंदा होवत हे दीदी। मंगलू, उही तोर बात ला तो मैं मने मन में, मने मन में सुनत हों मोर भाई। मैं कहाँ चल दे? का का डर हे घर में काला खा के मर जाते से मोर चोला करत हूँ। आई, आई, फोरेट ला खा के मर जाने। ते कइसे गोठियाथस बहिनी? आई, आई, ते हा का बार बार ते हा दीदी। अली गली में तोर चारी नहीं करे। मारे, ते सारे। सही बात की बहिनी। ते हा भैया के बात ला मान दीदी, ते घर में ते राज करबे। भाई? भैया, नाम नाम के किया, मोर अच्छा लइका ते, मैं थारे खून के गंजा। हाँ, मंगलू। दीदी, मोर बात ला मानबे दीदी, ये घर में दूधे खाबे अउ दूधे अचोबे दीदी। सही मंगलू, असल में बता ना रे। मौका अच्छा हे दीदी, घर ह सुन्ना पड़ गे हे, सोना चांदी रुपया पैसा होही दीदी, गठरी मोटरी में बांध दे। मंगलू। चोरी के नाम लगा देबे दीदी, अउ लइका मन ला घर से बाहर कर देबे दीदी। सही मंगलू, इलाटी क्या नहीं बता रही थी, तो मैं लान के नहीं देती हूँ कारी। ला दीदी सोना चांदी, लावा। सही में उधर में जात ला रे। ला दीदी, लावा। ला था दीदी, ला, अभी में गली ह सुन्ना पड़ गे। अरे ला मंगलू, ये गली। लावा दीदी, लावा। कोई नहीं देखे बहिनी, ये बहिनी। दीदी। काय मंगलू? चांदी रुपया पैसा सबो जोर दे दीदी। हव गा? बढ़िया करे दीदी, बढ़िया करे। अउ ये हाथ मन में पहिरे तेला का, कामे गोंजबे दीदी? आई, हमला दो रे। सब बोल दे दीदी। दीदी, आज मंगलू किहिस तसने करबे दीदी, ये घर में दूधे खाबे अउ दूधे अचोबे दीदी। सही बात हे कि मंगलू। सुनत हस बहिनी? आई काय? ये के तोर भाटो लगती है वो। आई का कहते हैं? मोला ले के ना बाबू की भैया कहिके। तो का कहते हैं? मोला का काय बहिनी? कहाँ जाबे पार्वती कहिके कहा वो? आई, आई, मया करती दीदी, तो संगे संग लेगते सी। हाँ, बहिनी। तोला गोबराई ना गया, ते कमा कमा के मर जात हो गया। बात है बहिनी। ये घर में आओ, तब की मैं कमा कमा के हाड़ा हो गई हो। का दूसरा लोग कमाता बेटे? सही बात है। ले जाता दीदी, कते जानना रिया। जाती थी तुम। ले जा बहिनी, जाओ। खुशी रह मंगलू। आई सुना तो। आई काय? जा, जा, जा था। आ जाए मत छोड़ ना। आई कोनो नहीं रहते दिन आहू ना। अभी ना? काय? पक्का अभी बहिनी? पक्का। चल बहिनी, चल जल्दी ट्रक यहाँ ले। ये दे ले देखे हो? तब के हमर का बिहानिया के घर ले निकले थे। मुंदियार कन आथे, मुंदियार कन। काबा? मोला ते घर में गोबरहीन बनाए हो, गोबरहीन। हाँ। फेर मोरो नाव पार्वती रे, पार्वती। ये घर में तो आ ले रे, ये घर ले ना निकाला तो महूँ असल बाप के बेटी पार्वती न हो रे। ममता। ए भैया। हाँ? आज अइसे कोन से दिन हरे भैया? ममता। हाँ भैया। आज अइसे कोन से दिन हरे बहिनी? हट भैया, ते तो बिल्कुल भुलक्कड़ू हवस। हाँ? आज तो रक्षाबंधन के दिन हरे भैया। ममता। हाँ भैया। सही बात ला कहेस बहिनी। हाँ भैया। आज के दिन ला ना, हाँ। भाई भुला सकथे लेकिन बहन कभू नहीं भुलाय ममता। भैया। हाँ। आज के दिन ना सब झन बहिनी मन ह अपन के भाई ला राखी बांधथे ना भैया। हाँ ममता। वइसने ढंग के महू ह तोला राखी बांधहूँ भैया। ममता। हाँ भैया। ले बांध दे। हब्बक ले का। हाँ। ए भैया, अउ धोखा से राखी के धागा टूट जाही ना भैया, त ए तोर बहिनी ला कभू दिल से मत तोड़बे ना भैया। ममता। हाँ भैया। ए राखी ना मोर से कभी अलग होन नहीं देंव बहिनी। हाँ भैया। दिखे बर ते धागा हरे बहिनी। हाँ भैया। लेकिन ना भाई के कलाई में जब बंध जाय तो ये पवित्र बंधन है ममता, पवित्र बंधन। ओ नीले अंबरी वाले, तेरे भी खेल निराले, नीले पीले धागों से रंग जीवन के रंग डाले, जिनकी होती है बहना, वो भाई है किस्मत वाले। जिनकी होती है बहना, वो भाई है किस्मत वाले। ओ नीले अंबर वाले, तेरे भी खेल निराले, नीले पीले धागों से रंग जीवन के रंग डाले। जिनकी होती है बहना, वो भाई है किस्मत वाले। जिनकी होती है बहना, वो भाई है किस्मत वाले। ये बंधन, ये बंधन, ये बंधन, बंधन, ये बंधन। भैया। हाँ ममता। भैया। हाँ। राखी घलो बांध डरे भैया। हाँ। हम मंदिर ले आगे। हाँ ममता। हम आगे बिना घर कैसे सुन्ना लगत हे भैया। मंदिर ले आगे पूजा करके भैया। हाँ ममता। राखी घलो बांध डरी। फेर माँ के बिना घर ह कइसे एकदम सुन्ना सुन्ना लगत हे भैया। ममता। हाँ भैया। माँ ना हमर रस्ता देखत होही ममता कोई करा। चल ना चिल्लाबो चल भैया। ममता। माँ। माँ, ए माँ। ए भैया। हाँ? एती ओती ला काबर देखत हस? ममता। हाँ? माँ कहाँ हे त ममता? एती ओती नहीं हे भैया। हाँ? माँ हा तो हाथ दे आवत हे भैया। माँ। ए माँ। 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 माँ, ए माँ, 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 का होगे माँ? तें अतिक नाराज हस माँ? का होगे माँ, कहि कहत हस? हाँ माँ। कहाँ रहे रे, कहाँ रहे, हाँ? माँ, तें तो जानत हस माँ, हम तो मंदिर अभी आतन माँ। मंदिर चले रे? हाँ माँ। का चले? हाँ माँ। तुमन मंदिर जाथो, तुमन गली गली बर चोरी निंदा करे बर चले रे। अरे ये भौजी। भैया। काय बाबू, काय? ए भैया। अरे, लइका मन ला काबर मारत हस कथों? अरे, त मैं हा मारों चाहे पीटों। अच्छा, अच्छा। त तुमन ला का करे बर हे? अरे, हम पड़ोसी हरन, गांव सियान हरन, अउ लइका मन ला कइसे मारत हस, ते कुछु नइ बोल सकबो का? ये ले देखे हो। तुमन मोर कहइया बोलइया नो हव बाबू। अच्छा, अच्छा। तुमन तुम्हर घर के तुम्हर लइका ला संभालो, समझे? अरे, हमर घर नहीं हे, वइसन सोचे के। भाई, अतिक सफारी जाना था तो। तोर बाई निकाले लमगोड़ी बनन बनन गिंजरत हे। काला जानत हस? कइसे बोलना हे तेकर ढंग नइ हे तोला। अरे तो नाच कर अभी लगा। माँ, का होगे माँ? कुछु गलती नइ करे हन माँ। गलती नइ करे हन माँ कथे? हाँ, माँ। अरे गलती तो मैं करे हँव, हत्यारी। आज तुँहर घर में कदम नइ राखे रहेंव। आज गली गली मोर माँ के नइ बेचत हे। मत मारो इस गरीब को, गरीब बेचारा रो देगा। ऊपर वाला देखेगा रे पापी, जड़ से तुम्हें धो देगा। माँ, हम का गलती करे हन माँ? हाँ? हम गलती नइ करे हन माँ। का गलती करे हन माँ कहे कथा? हाँ, माँ। का रे? मोर घर के सोना चांदी। भैया, ये कइसे गोठियाथस माँ? भैया, नइ जानस त बता दे मोर भैया। ममता। हाँ भैया। बंदी ले तो संग राहन मोर बहिनी। हाँ भैया। अउ ते मोला छाना टोही कथस ममता। माँ। नहीं ममता। नहीं माँ, कसम खा के बोलत हन, हम चोरी नइ करे हन माँ। हई? चोरी नइ करे हन? हाँ माँ। त ये घर के सोना चांदी कुकुर गवा। का होगे ये कलयुग मा? धरम करम हा छूटत हे। ये अभागिन अभागा ला देख के, ये पपनिन के आँखी फूटत हे। भैया, आज हमर जनम देवइया माँ हरे भैया। देखे बर नइ पड़तिस भैया। जनम देते साठ हमर महतारी काबर नइ मार दिस होही भैया। हाँ, बने करिस ते। तोर जनम देवइया महतारी खा हा, अब मोला काय मरे दे तो। जैसी करनी वैसी भरनी, पाछे क्या पछताएगा, सर उठा के चलने वाले एक दिन धोखा खाएगा। हमला मत निकाल माँ, हमर तो सब कुछ ते हवस माँ। हाँ, मिही ला हते हो हे, हाँ? नहीं माँ। ओला देख, तोर बाप ला, हाँ? नहीं माँ। ओकर खटिया रेंगा दे, हाँ? जैसे ना के गोंद हे, ये दे दे, हाँ? रांध रांध के खावा हो रे तोर मुँह में। दुख अइसन कोनो ल झन मिले, हाथी से लेके चांटी अउ कीरा ला। अरे ये बांझ हा का जाने, ये लोग लइका के दुख पीरा ला। तुमन नोनी तोने धर ले। हमला मत निकाल माँ, हमर तो सब कुछ ते हवस माँ। हाँ, का चीज के कमी करे हे, हाँ? आज मोर औलाद समझ के ताते नहाए, ताते खवाए, नमक नहीं लगे थे। ये घर में तुमन रहा, ये घर में। नहीं माँ, नहीं, नहीं, नहीं। ला छोड़ के मत जा माँ। हाँ माँ। नहीं जा? नहीं माँ। त मोर बात कान खोल के सुन। सारे गार। नहीं माँ। एक ठे पानी ला देबे कि कबे? मोला भूख लगा दाई, हाँ? तोर बाप ह एक महीना बर रांध के नहीं दे देला, खा खा के। अरे, तोर मुंह में आगी लगे देवान ने। ये मनहरा। कहाँ गया वो रामचंद्र जो लंका नाश कराया है? पुण्य गया पाताल में और पाप दुनिया में आया है। कान खोल के सुन। ये दुनिया में भीख मांग के खा लेते। अउ तुम्हर मरे माँ के मांस खाहू ना? नहीं माँ। दोबारा मोर घर में करे मत। मन मरे ममता मरे, मर मर गए शरीर। आशा तृष्णा कभू न मरे, कह गए दास कबीर। मान हाथ का बच्चा हाल है बेटा। भैया। भैया। ममता। हाँ भैया। बाबूजी सही बात ला कहे रिहिस ममता, कि हमर भगवान नहीं लाव, नहीं लाव। अगर माँ ने मंगवाते ममता, तो आज ना ये दिन देखना नहीं पड़तिस मोर बहिनी। ममता, हमर तो ना करमे फूटा हे ममता। किस्मत फूटा, दुनिया रूठा, रूठे सभी सहारे। बेटी के कारण बने भिखारन, दर दर मारे मारे। घर ला छोड़ के कहाँ जाबो भैया? हाँ भैया। ये घर ला तो ना छोड़ के जाए च लागे मोर बहिनी। चल ममता। ये घर ला कहाँ छोड़ी जाहूँ मैं, हाँ। कैसे करके ये जिंदगी पहाहूँ मैं, हाँ। कैसे करके ये जिंदगी पहाहूँ। तन होगे लकड़ी, लहू होगे पानी। कइसे बतावंव मैं अपन देखत हों बेटी, अइसे का दुख होगे बेटा, तुमन गली खोर में भीख मांगत हो बेटी? ममता, किशन। मैं का दुख ला बताओं कका, हमर मौसी महतारी हमन ला मार पीट के निकाल दिस। ममता! बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, हो ऊपर वाले, ऊपर वाले, हो ऊपर वाले। ममता, मैं तो तोर माँ ला अच्छा समझत रहेंव बेटा। अइसे का गलती करे हो बेटी, तुम्हर माँ तुमला मार के निकाल दिस बेटी? काका। हाँ बेटा। ती तो जानत हस काका, हमर आदत ला बचपन ले काका। हाँ बेटा। हमर ऊपर चोरी के इल्जाम लगा दिस काका। हम कसम खा के बोलत हन, हम चोरी नइ करे हन काका। का होइस बेटा? चोरी के इल्जाम लगा के तुमला घर ले मार पीट के निकाल दिस बेटी। का होइस बेटा? चलो बेटा, तुमन मोर घर में रहू बेटी। काका। हाँ बेटा। ते कइसे बोलथस काका? मैं ठीक बोलत हूँ बेटी। हमर किस्मत में जइसे कमाए हन, तइसे हमला भुगतन दे काका। हम काकरो बोझ बनना नइ चाहन काका। अइसे मत बोल बेटी। अगर तुमन दोनों भाई बहिनी मोर घर नइ जाहू बेटा, ते ओ घर में महू नइ जाहूँ बेटी। काका, ते काबर हट करथस काका, जिद करथस? देखत हस हमर माँ के आदत ला काका। हाँ बेटा। हमर बर एकदम रिसा गे काका। तुंहर यहाँ देखही, मार पीट के फेर निकाल दिही, तेकर ले मत ममता। नहीं बेटा, तोर माँ रिसाहे त रिसाहे बेटी, ये दुनिया के दाई दीदी मन सब रिसा गे बेटा। किशन, ममता, चल बेटा, दुनिया रिसा गे वो, बेटी तोर बर दुनिया रिसा गे वो, तोर बर दुनिया रिसा गे वो, बेटी तोर बर दुनिया रिसा गे ना। तोर बर दुनिया रिसा गे वो, बेटी तोर बर दुनिया रिसा गे ना। मया के बाते, मया नइ जाने, आँखी के ताही अंजोर। मया के बाते, मया नइ जाने, आँखी के ताही अंजोर। भूखे पियासे म तैं हा वो बेटी, भूखे पियासे म तैं हा वो बेटी, जीवन के ताही अंजोर। महीना 1.5 महीना बर यात्रा निकले रहेंव यार, लेकिन मैं तो आज 20 दिन में घर वापिस आ गेंव। का करबे, सब मन के माया दुलार के नाम लेके आज मोर संगवारी साथी मन ला छोड़ के घर वापिस आ गेंव। का करबे भैया हो, लइका मन के मोला अतिक ज्यादा याद सताइस कि मैं वहाँ पल भर नहीं रुक पाय हूँ। अउ मैं घर में आके देखथंव, मोला घर सुना सुना लगथे। न लइका मन के आरो मिले, न ओकर माँ के आरो मिले। अउ देखथंव त ये घर के कपाट बेड़ी खुला खुला माड़े हे। ये ममता अउ ये किशन, अरे कहाँ चल दे लइका मन भाई? ये पार्वती हवस वो, ये पार्वती। ले देखे वो, हाँ? मैं तुंहरे जगह बइठे भुला गेंव करुणा। तोर भांटो आ गे बहिनी। मोला गारी दे डारिस तेकर ले मैं नइ बइठंव, जात हंव वो। हतरी ही माँ, चाय मड़ान रे हतरी। आई, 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 ले देखे। अब्बड़ मया करथस बहिनी। ये दई, चाहा मड़ा डरे हन कथो या। ये दारी के घरो घर, घरे घर के पी ले, अउ हम त पीहूं ना। कइसे या? ले जात रे करुणा, नी बइठंव, तोर भांटो आ गे मोला गारी दे डारिस वो। अरे कहाँ हवस वो? ये पार्वती। ये दई ले देखे कति जान के आगे ले जाओ वो। अरे मोला आए कम से कम आधा घंटा होय बर जावत हे वो। ये दे, बाबू की भैया, ये ले गोड़ धोए बर पानी ले, पाँव परत हंव जोड़ी। आ ले, खुशी रह। ले ला दाई बेग ला वो। ये दई, मार लद लद ले गाड़ू रे। लगथे रे, तोर भांटो मोर बर खोवा, जलेबी, काड़ी मिठाई घलो लाहे रे। तहूं खाबे रे सुदामा। बइठे रहिबे तहां दूं ना चिचरू। ले आबे ना, पक्का आबे ना। बाबू के भैया, ये ले बइठे बर कुर्सी वो। अउ सब बने बने वो? सब बने बने बाबू के भैया, बने बने वो। लइका मन कहाँ गे, घर मोला सुना सुना टाइप के लगथे वो। देख लइका मन ला के भैया? हाँ। ये दे अभी कन बासी ला खा के कोट डहर निकलिस वो। अभी हाँ, कोट डहर निकले हे। हाँ भैया। तभे महूं कहत रहेंव वो। घर मोला कइसे सुन्ना सुन्ना लगत हे, लइका मन कहाँ गे हे कहिके? ये दई सुना तो। हाँ। आसानी में कौवा चारा बांटत रहे वो। कौवा चारा बांटत रहे? तो। कस वो कौवा चारा बांटथे त का होथे वो? ले देखे वो, ये ठन कहीं नहीं जाने वो। मोला ये कौवा के बारे से ना थोड़ा भी जानकारी नहीं हे वो। सुना तो जी। हाँ। सानी में कौवा चारा बांटथे, तहाँ सगा आथे वो। अइसे का? अरे कहाँ के सगा आगे वो? ये तो, ये तो मनाता हो का वो? अरे बहुत सगा बना लेस वो। चल महूं 15-20 दिन के बाद मात महूं एक सगच के माफी। हाँ, सुना तो बाबू के भैया। हाँ। मैं गोठे गोठ के मारे तुम्हर बर चाय नी मड़ाय हंव। जात एक कप चाय मड़ा देथंव। अरे सुन ना, मोर चाय पिए के आदत नहीं हे, चाय मत मड़ा। पार्वती, हमन तोर संग एकरे दूनों झन गोठियाथन ना, पर कोई मजा नहीं आथे वो। यही सब बात ला माई पीला एक जगह बइठ के गोठियातेन, आनंद आ जातिस पार्वती। बाबू के भैया। हाँ। ये घर में मोर रहत ले लइका मन के बिल्कुल चिंता मत करो। पार्वती, वइसे तोर रहत ले ना मोला कोई बात के चिंता नहीं हे वो। सुनत हस जी। हाँ। वतिक दूर जाते मा थक गे हों, एक कन भात ला खा ले जाते तहन में लइका मन ला बला के ला लेतेंव कहत रहेंव वो। पार्वती, आज तक लइका मन ला छोड़ के खाना खाए के मोर आदत नहीं हे वो। जब तक मैं लइका मन ला अपन हाथ से खाना नहीं खिलाओं ना, मोला खाना खाए अस नहीं लगे पार्वती। दई, तुमन कइसे गोठियाथो वो? तुमन एक एक महीना बर रही रे, कइसे टाइप के खाना खा हो कथो वो? कइसे टाइप के रहे हों, कइसे टाइप के गुजारे हों, ओला मैं जानथों अउ मोर आत्मा जानथे पार्वती। दई, लेव ना जोड़ी तो होगले एक ना रखा। अरे, ते अतिक जिद करत हस ना, तो ते एक काम कर, मात्र खाना बस ला निकाल के रखे रह, मैं लइका मन ला तुरंत बला के ले आथों। ये दे, जाए बर जात हों, जल्दी आ जाओ ना। अरे, मैं बहुत जल्दी आत हों, खाना बस निकाल के रखे रह। ले का होइस वो? ले, देखे रे, ये हरे हमर घर के पति परमेश्वर। आहे ततिक जान के सुनात हे करा। हाय ममता, हाय किशन। एक बार तो मोला बोल दे रहती, बने बने रहे, दुनी रहे पार्वती कहिके। कहाँ रहे, चिंता रहे, हाँ? एला तो हाय ममता, हाय किशन, हाँ? अउ डइकी ह जाए चूल्हा में। तो नाश ला करा फेंकला, बड़ा मया जताथे सेंदहा बक्की ह। जइसे पुसई नहीं, ये दोबला गांव तक। ममता, अरे ये किसन, कोई करा खेलत हो बेटा? अरे अपन बाबूजी के आवाज सुन के आ जाव गा। आ जा बेटा, आ जा किसन, आ जा मेरे लाल। हे भगवान, लइका मन मोला यहू गली में दिखे, न यहू गली में दिखे। अउ मैं खोजों ते खोजों, कहाँ खोजों भगवान? अउ मैं कोन ल पूछों? अरे ये तामेन हस गा। अरे कोन हे सरपंच भैया? अरे जयराम भैया, जयराम। अरे गा। जयराम भैया, जयराम गा। बड़ दिन में आए भैया, आ बैठ ले, चाय पीबो। अरे आ बैठ ले भैया, चाय पीबो कथस, पर अभी मोर करा बैठे बर अउ चाय पिए बर समय नहीं हे मोर भाई रे। मैं शाम के आत हूँ, खाना खा के जाहूँ भैया। ले का होइस भैया? हाँ, पर ये बता, हमर यहाँ लइका मन ला कोई जगह खोर गली या काकरो घर में देखेस का गा? अरे तुंहर घर लइका मन के बात करे ना भैया। हाँ मोर भाई। तुंहर घर भौजी हा गली खोर में कुदा कुदा के बड़ मारत रहिस भैया लइका मन ला गा। लइका मन ला गली खोर में कुदा के मारत रहय? हाँ भैया। अरे ते कइसे बात करथस भाई? सोच विचार के बोले कर, कुछ के कुछ बोल देथस भाई रे। अरे सोचे विचार के गोठियात हन भैया, हम गांव में रहेन। हाँ। त देखे हन तभे त बतात हन न भाई। सुनत हस तामेन, तोर भौजी ना लइका मन से अतिक ज्यादा प्रेम करथे कि मैं बता नहीं सकूं मोर भाई रे। अउ ते कथस कि लइका मन ला मारत रिहिस करके। ओ भैया, कथे ना, हाँ। ऊपर में राम राम, तरी में कसाई, चीख ले रे मनी राम शक्कर मिठाई, अइसे सब बात हवे भैया। त कस भैया, जब ते लइका मन ला मारत देखेस, त कुछ नहीं बोल सकेस गा? बोलेन ना भैया। हाँ। एक पड़ोसी के नाते बोलेन, गांव के सियान के नाते बोलेन, तो भौजी त हमी मन ला कुछ के कुछ बोल दिस भैया। हाँ मोर भाई, जब तहूँ गांव के सियान होथस, एक सियान के नाते से समझा होबे, तब वो तोला कुछ के कुछ बोल दिस गा। हाँ भैया। अउ मैं जब पूछेंव ना मोर भाई, लइका मन कहाँ हे करके, लइका मन ला खाना खा के खेले बर गे हे कहि दिस भैया। का खेले बर जाही भैया लइका मन गा? पर ते लइका मन ला कोई तरफ जात देखेस मोर भाई? हाँ भैया। कते तरफ जात रहिन भैया? ये तुंहर कछार बाड़ी हे नहीं? हाँ। उही तरफ जात रहिन लइका मन। जाके देख तो मोर भाई रे, अगर मोला लइका मन मिल जाए तो बहुत ज्यादा अच्छा रहिसे भैया। तैं तो जानत हस मोर भाई, मोर वही दोनों लइका मोर आँखी के तारा ए, कलेजा के टुकड़ा ए भैया। हाँ भैया। लइका मन के बिना मैं एक पल नहीं रह सकूं मोर भाई। ममता, किशन, अगर कोई कर हो बेटा, अरे अपन बाबूजी के आवाज ल सुन के आ जाव गा। आ जा बेटा, आ जा किशन, आ जा मेरे लाल। मोर ममता ल रस्ता बता दे रे भौंरा, तोर जीवरा पार होई जा। रस्ता बता दे रे भौंरा, तोर जीवरा पार होई जा। पहाड़ के तीर तीर मौहरी भाटा रे, पहाड़ के तीर तीर मौहरी भाटा रे, चुन चुन करे तीर मा आव, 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 तोर जीवरा पार होई जा। मोर ममता ल रस्ता बता दे रे भौंरा, तोर जीवरा पार होई जा। मोर ममता ल रस्ता बता दे रे भौंरा, तोर जीवरा पार होई जा। तोर जीवरा पार होई जा, तोर जीवरा पार होई जा। हे भगवान, मैं लइका मन ला खोजों ते खोजों, कहाँ खोजों परमात्मा? अउ मैं कोन ला पूछों? अउ ये सइहा में बैठे तितली बस दिखथे, अउ ये काबर चुपचाप मुरझाए बैठे हे भगवान? दिलीप, अरे ये दिलीप। भैया। दिलीप। भैया। अरे तोला का होगे मोर भाई रे? अरे तैं मोला देख के काबर रोवत हस गा? भैया। तोला कोन का बोल दिस, तोला कोन का कह दिस मोर भाई? मैं काला बताऊं भैया? अइसे का होगे मोर भाई? ममता बेटी ला, किशन बेटा ला भौजी मार के निकाल दिस भैया। तोर भौजी मार के निकाल दिस? हाँ भैया। दिलीप राम, जब लइका मन ला तोर भौजी मार के निकालिस, त तैं का बुता करत रहे? भैया, मैं खेत तरफ गे रहेंव भैया। हाँ। खेत ले जब घर वापस आएंव, त लइका मन गली खोर में भीख मांगत रहिसे भैया। लइका मन गली तोर में भीख मांगत रहेंव। हाँ भैया। वाह रे सिंह, आज मोर लइका मन ला भीख मांगे बर मजबूर बना के रख देस। दिलीप राम। हाँ भैया। लेकिन मोर लइका मन तो हे ना भैया। हाँ भैया। ले चल मोला लइका मन से मिला दे मोर भाई। लइका मन ला देखे बर आज ये मोर दोनों नैना तरसत हे भैया। हाँ भैया, चल भैया। चल। ममता, किशन। आजा बेटा, आजा, तोर बाबूजी बुलाथे किशन। आजा बेटा, आजा मेरे लाल। ए मेरे दोस्त, आजा किशन। लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। अरे वो लइका हो। आज मोला कोन सी स्थिति में देखे बर मिलत हे बेटा? अइसे कोन से गलत काम कर परे हँव लइका हो, ताकि तोर माँ तुमला घर से मार पीट के निकाल दे ममता? बाबूजी। हाँ बेटी। ते घर से जइसे निकलेस बाबूजी, हाँ बेटा। हमर माँ ला अचानक का होइस, का नइ होय बाबूजी, पइसा चोरी के इल्जाम ला भैया अउ मोर ऊपर लगा दिस अउ मार पीट के घर ले बहिर निकाल दिस बाबूजी। वाह रे सृष्टि, आज ये गंगा की तरह पवित्र लइका मन के ऊपर आज चोरी के इल्जाम लगा के लइका मन ला घर से मार पीट के निकाल दे। का होइस ममता? तुम मोर साथ में चलो बेटा। चोरी कोन करे तेकर खोज ल मैं बराबर कर लेहूँ रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटी। ते घर जाए बर बोलथस? हाँ ममता। वो घर हमर रिहिस बाबूजी, लेकिन आज वो घर हमर लिए बिल्कुल बेकार हे बाबूजी। वो घर तुम्हर बेटा, अउ वो घर तुम्हरे रही रे मोर लइका। सही बात ला बोलत हस बाबूजी, लेकिन जाए बर जाबो त मरे माँ के मांस खाबो बाबूजी। अरे वो का तुम्हर मरे माँ के मांस खवाही? तुम मोर साथ में चलो बेटी, अगर मैं ओकरे मरे माँ के मांस नहीं खवाएंव ना, मोरो नाम बेदराम मंडावी नहीं बेटा। वाह बाबूजी वाह, तोर मया ला तो देख के हमन चल देबो। फेर हम तो सोचे रहेन कि मौसी महतारी के संग में तहू ला मौसा बाप बन गे होही कहिके बाबू। ममता, ये तोर मरे हुए बाप ला अउ दोबारा मत मार रे मोर लइका। तोर बाप अइसने कब के मर के जियत हे बेटी, तोर बाप जीवन भर नहीं बदल सके रे मोर लइका। सही बात ला बोलत हस बाबूजी, तोला हमर प्रति मया हवे, प्रेम हवे, तब तो तेहा खोजत आए हस बाबूजी। हाँ ममता। हमन जाए बर तैयार हवन बाबूजी। चलो रे मोर लइका हो। दिलीप। हाँ भैया। ते ये काम कर, ये लइका मन ला तोर साथ में तोर घर लेग, अउ जब लइका मन के जरूरत पड़ही ना, हाँ। लइका मन ला धर के ला दिलीप करके बोलहूँ ना, ते जरूर धर के लाबे मोर भाई। हाँ भैया। अउ मैं पूछथंव वो दुष्टिन ला कि वास्तविकन में सही बात ला बताथे या नहीं बताए, फिर पता चल जाही। हाँ भैया। ममता, किशन। हाँ चाचा। चलो बेटा। हाँ। अरे कहाँ वो? ये पार्वती। अरे हवस वो? ये दई आगे बाबू की भैया। हाँ पार्वती। ये दई कतिक जान किया हुआ? पार्वती अभी जात हूँ। ये दई अब एक झन दिखथे, अउ लइका मन कहाँ हे वो? पार्वती, लइका मन मोला कोई जगह खोर गली में दिखबे नहीं करिस वो। तुमन कइसे गोठियाथो जी? तुमन हट मोला कहि के गे रहे, घर में रहे रे पार्वती, मैं लइका मन ला धर के आथों कहिके। तुमन तो छला गे वो। पार्वती, अगर लइका मन ना कोई जगह खोर गली में खेलत रहतिस या काकरो घर में रहतिस, तो मोला देख के या मोर आवाज ला सुन के लइका मन दौड़ के आ जातिस पार्वती। पार्वती भैया, ये लइका मन कहाँ चल दे होही कथों? अरे कहाँ गे होही तेला मैं का जानहूँ, कहाँ चो गे होही ना, तोला जरूर बता के गे होही पार्वती। पार्वती भैया, तुम्हला मोर ऊपर भरोसा नहीं है का वो? पार्वती, अगर मोला तोर ऊपर भरोसा नहीं रहतिस ना, आज मोर इतना बड़े जायदाद ला तोर भरोसा में छोड़ के मैं नहीं जातेंव पार्वती। पार्वती भैया, मैं जानत रहतेंव त तुमला आके साथ बता देतेंव का वो? ते जानत होबे पार्वती। नहीं जानों बाबू। ते कुछ तो भी बात ला जानत होबे। मैं कहीं बात ला जानतेंव त तुमला नहीं बता। अरे ते काला नहीं जानबे रे दुष्टिन। सारी बात ला जानत हस। अउ कसम के नहीं जानों, नहीं जानों करके। अगर तोर जैसे हमारे भारत देश में नारी होगे अउ ये देश ला बर्बाद करके रख दिस। अउ कथस कि नइ जानों करके। अरे ते काला नइ जानबे दुश्मन, सारी बात ला जानत हस। अउ कथस कि अरे अमरा, अरे पारा। ये दई, एकर नास ला करो ते, एकर आंगर जांगर टूटे ते हमारे। अरे पागल, औरत सुर मारो चाहिए। सियान घर के बाई होथस, खोर में निकल के बड़बड़ात हस, अच्छा लगत हे तोला? हाँ, हमर घर सरपंच के नाक में चूना लग जाय, चूना। अरे चूना तो लगा देस रे बेशरम। बड़ा मारे बइठे, एकर नास ला करो। अरे ये दिलीप, ओए, ला रे धर के ला रे ओला, धर के ला ओला। त तोला कार धसका परत हे? 1+1.2, रेडर आउट। त तोला कार धसका परत हे, कथों वो? अरे आओ। हाँ, मैं तोर घर में आज नइ आंव ना, काली नइ आंव। अरे, आ के हो ना, अबे नइ आस वो? नइ आंव, मैं तोर घर में आंव नहीं वो। अरे, त ते नइ आस त कहाँ जाबे रे पागल? अपन भाई बर जाही। अबे एक लाइक घलो नइ गोठियाय के नइ देखस। अरे, सही बात ला बोलस, नइ आस त ते कहाँ चल देबे वो? कहाँ जाबन वो? इहाँ त हमर बड़े दाई रथे वो। कोन रथे? हमर बड़े दाई रथे वो। अरे मोला पता जे नइ रिहिस संगवारी हो, इहाँ एकर बड़े दाई रथे करके। तभेच महूँ सोचत रहेंव यार, अरे ये पसलिग्गा मुँहजोरी कइसे करत हे करके। काबर एकर बड़े दाई बड़े भाई मन के ताकत मिलत हे ना, लेकिन ओमन मोर कुछ नइ बिगाड़े, उंकर घर में जाके पीटहूँ बता। हाँ, ये दे ले देखत हस वो बड़े दाई, हाँ? तोर दमाद के चाल ला, मोला गरु गाय असन ठठाथे, तुम्हर कहीं कहा बड़े दाई, मैं तुम्हर घर ले जांव नहीं हूँ। ए भइया, आय? भौजी हा तोरो बात ला नइ मानत हे, हाँ। ना मोरो बात ला नइ मानत हे। त ये काकर बात ला मानही रे? ए हा, ए बल्लू के बात ला मानही। अरे अबे नइ आस वो? मैं आंव नहीं वो। अरे, हमर बड़ी सास मन आघुच में बइसे यार, मोला पता जी नइ रिहिस। अरे भेज देव ना का, ये बड़ी सास। मैं नइ जांव बड़े दाई, मैं नइ। अरे ये दिलीप। ओए। अरे हमर सास मन ला कुछ तो भेजित नहीं रे। भेज देन वो मामी। मैं नइ जांव, आई बड़े दाई, मैं जांव नहीं, मैं नइ जांव, मैं जांव। अरे, उसन में रखेच के विचार हे का यार? हाँ। अरे बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे वो बड़ी सास। बने सिखा हस महतारी तोर टुरी ल वो। अच्छा नाम कमाथे दाई तुहर मन के, बढ़िया लगत होही ना। एक घर से दूसरा घर होगे, अबे दूसरा घर से तीसरा घर होय बर गे। अगर अइसने टाइप के हर माँ अपन बेटी ला सिखा के भेजे ससुराल, तो हमर गांव, हमर देश के का हाल रही महतारी हो? मोर से 10 उंगरी के बिनती दाई हो, कोई भी महतारी अपन बेटी ला अइसन टाइप के कभी मत सिखाना। अपन बेटी ला माया दुलार संस्कार वाले सिखा के भेजो, ताकि ससुराल जाके माँ बाप के नाम कमा सके। लेकिन इस टाइप के डाइन बना के कभी मत भेजना। अरे ये दिलीप, ओए। अरे बने पूछना यार। ओ मामी। मैं नइ जांव बड़े दाई, मैं जांव नहीं वो। मी तुम्हाला मराठीमध्ये दोन वेळ सांगलो। हा, आओ ना। देखो सास हो, तुमन कहत हो, दमांद हमर टूरी छोड़ के चल दिही करके। जाय के ला जाबो, लेकिन जब तक हमन क्षेत्रीय मीटिंग नइ करवाबो ना, तब तक ये गांव ले टरन नहीं। हाँ, अगर क्षेत्रीय मीटिंग निकल गेव नहीं मामी, ये क्षेत्र भर के मन ह तुंहर घला एके घर के छोड़ही। आप सोच रहे हो आप? कतिया बड़े दाई, जा बेटी कहिके कहत हस वो, हाँ? त तुंहर घर में एक लोटा पानी के आसरा नहीं हो? हाँ? अब्बड़ अस घलो दाई कहूँ, हाँ? हाँ, बेटी ह धर के लातिस, तब कोचिक कोचिक बीड़ी रहावे लाते ना वो। अरे यार वो, देखत हस ना ये बल्लू ला, ये भले बल्लू दिखे में टेड़गा हे, लेकिन अच्छा अच्छा टेड़गा ल सोझिया के रखथे। अगर कोई ये बल्लू वो जगह में चल दिस, बिना दबाए वापस नहीं जाए। सोच ले, अब इतनी आंसू। ओला फेंक ले लेते हूँ। येला फेंक दे। हाँ। चल ले आ। ले, चल बल्लू। चल आ जल्दी। ए वो बड़े दाई, हाँ। जात हों दाई, जा कहिके तुंहर मया म तुंहर घर में आयों या। त तुंहरो घर में मोर बर जगह नहीं हे दाई। का होई जगह नहीं दे ते गोला दे दाई पाँव। ले वो बड़े दाई। ले चल। का भौजी? नान नान मारथे तेकर बर रिसा जथस वो। ले चल चल, अब मोर रहत ले नी मारे। ले चल। ए बाबू! का होगे भौजी? तुंहर भैया मोला मारिस हे बाबू। कोन जगह ला मारिस भैया, कोन जगह ला मारिस भैया, देखा के अंगरी बता देना वो। भीतरी खोली में हे झंडू बाम, फद फद ले लगा लेना वो। जरे मानो मारता बाबू। तभे थर होही भौजी। हाँ। ले चल, अब ज्यादा नी पीरा। ले चल, नी मारे। हाँ, बाबू। अरे आ न वो। अरे रहा भला कि दुए थपड़ मारे हों। सट ले खोर डहर निकल के बड़बड़ बड़बड़ करथस, त तोला अच्छा लगथे वो? हव ना, देखही ते मन का कही, सरपंच अपन बाई ला गली में कुदा कुदा के मारथे कही। त? अरे पागल, घर में दुए दुए रबे तो खिबड़ी खबड़ होए बर लगथे, अउ जब तक खिबड़ी खबड़ नी होबे, त ये घर के विकास कइसे होही रे अंधरी? बराबर मया कर। अरे मैं तोला मया नी करतेंव त बलातेंव वो? अरे जा ना, जाबे त कह देबे ना। जा ना वो, धुरिहा धुरिहा में रथस। त कस वो, वास्तविक में लइका मन के बारे से कुछु नी जानस वो। भगवान कसम कहाथों बाबू कि भैया मैं नहीं जानों वो। ते जानत होबे पार्वती? नहीं जानों बाबू कि भैया। तुम ही बात ला जानत होबे। नहीं जानतेंव, तुमन नहीं बता देतेव का वो? देख बाई, मैं तोला प्रेम से पूछत हों। अउ प्यार से पूछत हे। जो भी सच्चाई हे, ओला साफ साफ ते सामने में रख दे, मैं तोला कुछु नी करों बाई। नहीं जानत रहितेंव ते मोला अति जान बता देतेव वो। ते कहीं बात ला नी जानस। मैं नहीं जानों बाबू कि भैया। अरे ते काला नी जानबे रे दुश्मन। अउ कथस कि नहीं जानों, नहीं जानों करके। आज ये स्वर्ग जैसे घर ला आज श्मशान घाट बना के रख दे। अउ नहीं जानों करके। आज भी लइका मन के, लइका मन ला मया दुलार नहीं, संस्कार नहीं करके तोला लाए हों रे दुश्मन। लेकिन आज ये घर ला तहस नहस। कसम भगवान के यार, अरे जी तो कथे कि गला दबा के मार दे। लेकिन ये मक्खी मारे हाथ गंदाए वाले काम नहीं करूंगा। जब तक नहीं बताबे ना, तब तक इतना मार मार हुई। इकर बीच में जाना बेकार है, मरना नहीं है। अरे मार मार के चोरी हो जाएगा। अरे कान खोल के सुन, नाई रिहिसे एक झन वो, जेन ला सती अनसुईया कस, वही अपन मया दुलार अउ शक्ति अउ भक्ति में भगवान ब्रह्म विष्णु महेश सन ला छोटे बालक बनाए के अपन कोरा में सुला के सात धार के गोरस। अरे वो भी तो एक झन नारी ना। अउ अरे, अरे जेन माँ में ममता नहीं है, अरे वो माँ ला तो जीना धिक्कार है। तोर जैसे माँ ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अरे कान खोल के सुन दुष्टिन, तोरे जैसे रिहिसे एक झन नारी वो। जेन ला केकई कथस। अरे वो राम के सौतेली माय, राम ला भी भेजे रिहिसे बनवास केवल 14 साल के लिए। काबर? भारत के राज पाए खातिर। अउ ते आज मोर छोटे छोटे लइका मन ला जिंदगी भर के लिए निकाल के रख देस अउ कथस कि नहीं जानों। विधु, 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 विधु। इतना मार मार। नहीं जानत हों, नहीं। अरे ही कहत रहे, नहीं जानों कुछ। पार्वती, अरे माँ तो ओला कथे। 9 महीना ले अपन कोख में पालथे, दुख अउ सुख में साथ देथे, दूसरा के भी लइका ला अपने लइका समझ के पालन पोषण करथे। ओ हरे माँ, माँ के ममता महान कथे। पार्वती, माँ तो ममता के देवी, ममता के सागर हो। लेकिन ते कइसन माँ पार्वती, लइका मन के प्रति तोला जरा भी दुख दर्द नहीं होइस। पार्वती, एक औलाद के नाम लेके कते मंदिर अउ कते मस्जिद नहीं पहुंचे हे। अरे माथा पटक के झोली फैलाथे, पर ऊपर वाले ओकर गोद में एक बच्चा नहीं डाले हे। आज तोर गोद में दो-दो बच्चा डालने के बावजूद भी ससुर, अरे तोर जैसे माँ और कान खोल के सुन, जब तक तोर भाई और बहन नहीं ना, तब तक भूल के ये डरोढ़ी के अंदर एक भी कदम नहीं रखना है। अगर कोई एक कदम अंदर डालेस ना, टुकड़ा टुकड़ा काट के गाड़ दूं। मैं कहाँ जाहूँ स्वामी? अरे कहाँ जाबे तो का मैं तोर ठेका ले हूँ? अरे दिलीप, ओए, एक काम कर रे, ते जा तत्काल और एकर भाई एकर बहनी तुरंत पकड़ के ला। हाँ। हमर घर के बिगाड़ने वाले एकर भाई एकर बहनी हरे कर। ऐसे? हाँ। ठीक है, मैं एकर भाई अउ एकर बहनी पकड़ के लाना। तुरंत पकड़ के ला। हाँ। हाँ। ए भैया, यहाँ कहाँ भेड़ी वाले आ गए गा? अरे गड़बड़ कर दिया। ए भैया, हेलो। ओ बाबा जी, उधर बैठो, उधर, उधर बाबा लोग बैठे हैं, उधर जाके बैठो। यहाँ कार्यक्रम चालू है, मत आओ बाबा जी, डिस्टर्ब मत करो। पागल है का यार? अरे कम से कम बोला तो बात समझते। उधर बैठ के देखो ना बाबा जी, उधर बैठो। पागल वागल है। पागल है का भाई ये? अरे भैया। ओ बाबा जी, छत्तीसगढ़ी समझ में आता है कि नहीं आए? उधर बैठ के देखो। के देखा ते मन इंसान हे धुन शैतान हे, तोरे टाइप के। अरे उधर जाके बैठ ना यार, बैठ जा विक्रम, बैठ। ये भी साला मजा ले रहा है यार। अरे निकाले का गाँव वाले मन ला। क्या खा रहे हो? ये मार खा रहा है, मार। पागल आदमी यार हुआ। हाँ, गांव वाले भाइयों से निवेदन है, कृपया करके भेड़ी वाले लोग बाहर निकालो, नहीं तो फिर कार्यक्रम बंद करेंगे। हाँ भैया, यार फिर कार्यक्रम बंद हो जाए भाई। काबर मारे रे? काबर मारे बे? अरे मैं मोर भाई ल मारत हों, तेला काबर मारे? हैं? अरे मैं मारत हों तोला, ते काबर मारे एला भाई? काबर मारे? तोला कोन बलाय हे रे? कोन बलाय बा? मत कर, मारहूँ ना तोर। अरे यहाँ यार। अरे उधर जाके बैठ के देखो ना। बैठ ते। अरे तो मैं मारत तोला करना। कोन मारत? मैं। अरे तो मैं मोर भाई ल मारत तोला करना का हे? ते मोर दिमाग खराब मत कर, कहों ना। इही ल बोलन दे। घर में बैठ ना। इही ल बोलन दे, बंद करो, बंद करो। जा बोल। बंद करो यार, बंद करो। मारियो, मारियो। मारियो, मारियो, मारियो। ओ भैया, ओ भैया, ओ भैया। हाँ, बंद, बंद, बंद कर भैया। अरे बंद हे अभी। अरे बंद करो। अरे बंद हे ना। ए, तो क्या हो रहा हो? क्या है? क्या हो रहा हो? क्या हो रहा है? हाँ, हाँ। अरे यहाँ नाचा हो रहा है, नाचा। ये नाचा कैसा हो रहा हो? बंद करो। नाचा कैसा होता है? हाँ। ये पागल वागल तो नहीं है जी? पागल बोलते हैं, हमको पागल बोलते हैं। अरे तो नाचा हो रहा है कथों, कैसे होता है कथों? ये नाचा कैसा हो रहा हो? अरे जोक्कड़ परी वाले नाचा। क्या? जोक्कड़ परी वाले नाचा होत हे यहाँ। क्या मार रहे हो, क्या मार रहे हो? कहीं नहीं मारा रे, अंधरा नाचा होत हे कथों। तुम लोग यहाँ क्या कर रहे हो? अरे हम लोग यहाँ बाजा बजा रहे हैं ना। बाजा बजा रहे हैं, बाजा बजा रहे हैं। कहाँ से आए हैं बे? हाँ? कहाँ से आए हो? घर से आए हैं। हम तो नहीं बोल रहे हैं भोड़ू से आए हैं करके। वाह। अरे तुम्हारा देश कौन सा देश है? अरे हम लोग महाराष्ट्र से आए हैं ना। ओ, उधर महाराष्ट्र से आए हो। हाँ, हाँ। इधर छत्तीसगढ़ में आए हैं। हाँ, छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ी आता है? छत्तीसगढ़ी? हाँ। त छत्तीसगढ़ी गोठियात हन रे अंधरा। हाँ, वो तुम्हारा मराठी सुनाओ तो। अच्छा, मराठी? हाँ, मराठी। नाचबो कथो का? गाना, गाना बजाओ ना, तुम्हारा मराठी गाना। बजा दी। बजा बे। ए! बजा, बजा। बजा बे। मालक, मालक। मर गया, मर गया। क्या मराठी गाना है रे? त मरी जहू मराठी गाना में। मार डालेगा। ओ, जोरदार भाई। त जी। ओ भैया, हाँ, वो हमारा राजस्थान का गाना था क्या? अच्छा, अब राजस्थान वाले गाना कथस? हो, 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 हो। अरे, राजस्थान वाले गाना तो नी जमे हमर से। अरे, इधर तो छत्तीसगढ़ में चलता है हमारा गाना जी। कहाँ चल रहा है? अरे, इधर ओंटे का अड्डा में चल रहा है। अरे, नी चले छत्तीसगढ़ में राजस्थान वाले गाना। अरे, भुनाटी वाला बे। कैसन भुनाटी बा? ना, ना, ना। अरे, वो ना, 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 नहीं आता क्या? आहा, नी जमे वैसन वाले। ओ भाई यार, वो हमारा गाना नहीं आता बोलता रे। ओ भाई, थोड़ा सा बजा दो, थोड़ा सा। अरे, नी जमे कथों जी। ओ, थोड़ा सा बजा दो ना भाई। पैसा देंगे, पैसा देंगे, पैसा। पैसा दूँ? हाँ, पैसा देंगे। त पैसा दूँ, त पैसा में थोड़ी बाजही अंधरा। हाँ, काहे से बजता है? हाथ से। तो हाथ से बजाओ ना। तो उसने कहा ना था, पैसा देंगे, इसे कहा था। हाँ, तो बजा ना भैया। अच्छा, ले सुनाओ का। अरे हाँ, अरे इधर तो सब सुनता है जी। कते वाला सुनता है? अरे हमारा राजस्थान का। अरे राजस्थान वाले नी जमे ना यार। वो वाइचर नहीं है। ओ भाई, वो मारना दिमाग खराब मत करियो। हाँ। लगा दूंगा फिर से एक। ओ भाई साहब, नहीं आएगा। ओ भैया, हाँ, वो कांकेर बस्तर इधर का गोंडी वाला था ही क्या? अच्छा, गोंडी वाला। गोंडी वाला। हो, हो, हो। हाँ, गोंडी वाले भले जम जाही। ओ, गा भी लेते क्या? नहीं, नहीं, बजा लेते हैं ना। ओ, हम थोड़ा थोड़ा गा लेते हैं भैया। हाँ, हाँ। हाँ, बजाना। ले सुनाओ भला। ओ भाई साहब, वो हम लोग कांकेर बस्तर इधर गए रे। वो छोटी सी बुढ़िया एक नंबर का। ओ, छोटी सी बुढ़िया। हो, हो, कैसा गाही रे? चिरी री, चिरी री गाय। साला चिरी री, चिरी री बोलता है, साला चिरक डालेगा। अरे, ऐसा करके नहीं बोला रे। वो रे ले ला, रे ले ला करके बोला। ओ, हो, ओ भैया, बजाना भैया। हाँ, हाँ, ले चालू करो ना। चालू करो ना। हाँ। ये सब क्या है? कते मन है? ये सब क्या है? त तोर आँखी नी दिखे अंधरा, सब बाजा मन माड़े हे ते। हाँ? अरे, कैसा बाजा है? कैसा बाजा है? ओहो। अरे, ढोलक हे, हाँ। ड्रम हे, हाँ। तबला हे, हाँ। हारमोनियम हे, हाँ। आर्गन हे, बेंजो हे। रो, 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 दिया बारो में। अरे, वो चाकर वाला नहीं है, चाकर वाला। चाकर वाले? कैसन चाकर वाले? अरे, वो अगड़ी, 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 अरे, वो हाको भेज, हाको भेज। अरे, वो ले ऑटो पेट कथे है ना? है क्या? वो देख ना, लास्ट में तुम्हारे है। अरे, ननकू सो बालक को पकड़ा है, बजाता है क्या? बजाथे ना, बजाथे ना। बजाना बेटा। साले मर डारहूँ साले। यहाँ का भड़ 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 में। अरे, वो बाजा चोखने बात ले वहाँ। अरे, हम डर गए थे। हाँ, धीरे बजाना भैया। हो, हो, हो। ओ भैया, हम गा रहे हैं। हाँ, हाँ, ले चालू करो ना। भाई सर, वो कैसा गाई रे? रे रे ला, रे रे ला गायो। हाँ, रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे। रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे ला। ये डहले, ये डहले ढकेला, रे रे ला, रे रे ला। आई वो, आई वो। अरे अरे बने सुलसाल से गा यार। अरे ऐसा तो कहे जी बुढ़िया जी। अरे नी जमत हे ना। नहीं जम रहा है। हाँ, एक और गाए बुढ़िया भैया। हाँ, वो भी जोरदार है, जोरदार है। हाँ, हाँ, वही वाले सुना। वो भाई साहब का सगाई रे। ओ, नारे, नारे गायो। नारे, नारे, ए नारे, ए नारे, ए नारे, ए नारे, अरे नारे, नारे। आई वो, आई वो। तिड़िंगा थाड़ंगा, तिड़िंगा थाड़ंगा, तैयार नाचो रो, दादा रो। आई वो, आई वो। बंद कर बे, कर बे। दिमाग खराब कर दे। यहाँ का तोर नाड़े नाड़े तो टिड़िंग टाड़ंग। हमन कैसे बजाबो रे अंधरा? अरे हम जैसा गा रहे हैं वैसा बजाओ ना। वाह, वाह। तो उल्टा पुल्टा गाथा। अरे तब उल्टा पुल्टा बजाओ बे। अरे जनता है जमाओ नहीं, भगो बे महाराष्ट्र। अरे तो बने सुर साल में गाबे त जमी। हाँ, सुर से गाना पड़ेगा। नाड़े, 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 नमो, नाड़े, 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 वो। मजाक करथो का बे? नहीं, नहीं, जमा नहीं। जमा है ना? हाँ। नाड़े, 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 नाड़े। अरे नारे, नारे। अबे बजाओ ना बे। त तुंहर कान सुनाथे कि सुनाय रे अंधरा हो? गाना उरक के बाजा बंद हो गे। हम साले काहे को परेशान? अच्छा। रात भर बजाए रहे हो। अरे, त इहाँ नाचा होत हे, नाचा रात भर चलथे। हमारे डेरा में जा रहा है आवाज। गऊ। ये भैरा है का साले है? हम रात भर सोए नहीं, ऐसा भी ठंड, हमारा ऊंट किधर, हमारा मेंढी किधर, हमारा बाई किधर? त कइसे तुंहर बाई ठेका ले हन हमन? यह क्या बजाने का बेबा? यार साले। मर जाहूं मरेठिया हो। ये हुआ थे का धर तो साले मोला। ना मारू, ना मारू। मारो मत बाबा जी, मारना मत। हाँ, मारो मत। ओ, डर गयो। मारबे डर रही छे। ओ भैया। ओ। मारी बाई को सो देखी सो का? तुमन दोनों झन मिल के मोला बकथो का? ए! ओ भैया, हमारे बात को समझता नहीं है। नहीं। ओ भैया। ओ। मारी बाई को सो देखी सो का, डेरा में ननकू सो हो। त तोर बाई ह कब के मर गे हे ता, ओला आज खोजत हो, हो। अरे ये दिलीप। ओए। अरे टीकर मन के बात ल समझथस बाबू रे। मारी बाई को सो देखी सो का, डेरा में ननकू सो हो। कथे। दिलीप राम। हाँ? अरे टीकर मन के बात ला मजाक उड़ात हस मोर भाई। कैसे गा? जैसे हमन तोर सन दोनों भाई संकट में फंसे हन। हाँ। अरे वइसने संकट में यहू मन फंसे यार। हाँ। ता हो तो गे चुप ना। इकर मन के कहना ये हे। का हे? इकर मन के डेरा हमर ही गांव के आसपास में कोई जगह है। ओहो, कोकड़ी, कोकड़ी। हाँ, बे? कोकड़ी, कोकड़ी कथे, कोकड़ी है, कोकड़ी। हाँ, कोकड़ी। वहां पर ना इकर मन के डेरा है, अउ डेरा में एकर जो बाई रिहिस हे, हाँ। 6 महीना के लइका ल सुता के बोरिंग आ रिहिस हे पानी। हो, एरू, एरू, एरू। ता हो गे ना बे फेरू। तो काली ना हमर यहाँ के लड़का मन यार, अरे अतिक ज्यादा दारू पी रिहिन भाई रे, हद से ज्यादा यार। हाँ, पियत रिहिन हे। तो भी भीतर के, हाँ। कते अंधा मंधा लड़का एकर बाई ला जबरदस्ती धर पकड़ के रख ले हे। हो, ऐसा बात है भाई, ऐसा। ऐसा? हो, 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 हो। तो एक काम करना भैया, ये वाली गली पकड़ के जाना और ऐसे घूम के आना। ये इधर से हम लोग इधर से आए हैं। इधर से हो तो इधर से जाओ। और ऐसे घूम के आना। हो, हो, हो। अगर तोर बाई के पता नहीं चलही ना, हो, हो। आके मोला जरूर बताबे। हो। मैं गांव में रखहूं मीटिंग, पूछताछ करहूं, हो। पूछताछ में पता नहीं चलही ना, तो हमर यहाँ के दीदी मन ला ना, हो। घरों घर ले इंक्वायरी करवाए हो, हो, हो। पर तोर बाई ल मैं दिला के रहूं भाई। हो, ये बात बता। अइसे ना? अब ये साला। ए, साला बोलबे त मारी डारहूँ मैं, नहीं बचाओं। हाँ, ना बोलो भाई, हाँ, ना मत बोल भाई। ओ भैया। ओ। मारी बाई के सो पता बताना। हो। तेरे को मेंढी पीला देता बेटा। मेरे को मेंढी पीला मत देना बाबा जी, मेरे को कुकुर पीला देना। हाँ, हाँ। उड़ियान में। ए, अतिक ला नहूँ तोर मुंह में पट ले मारबे। ये, ये, हमारा मेंढी ऐसा बोलता है। तुम्हारा मेंढी ऐसा बोलता है, तो ये सफेद बकरा क्यों बोल रहा है? ए, उड़ियान में, उड़ियान में, आज को तो अरे, अरे। कोठार में। उड़ियान में। अरे, बहुत हो गे। कहाँ का गरु गाय सन कोचकथे भाई। अउ एके जगह कोचकथे, कउच कट डारी घलो। वाह रे राजस्थानी, तोर गोठ हे आनी बानी, तोर मारे त मैं हो गेंव परेशानी। चलना चाहिए भैया के सारी, अउ सारा ला पकड़ के लाना चाहिए। ए, सगा पारा कोई हवो गा? ए, सगा पारा कोई हवो गा? अरे, हमर कोनो नहीं गा। अरे, हमर घर कोनो नहीं हे गा कथे, ते कोनो नहीं हे कथे, ते ह कोन होही भाई? ए, सगा पारा कोई हवो गा? ते काले रात दिन चले गए कि? कल 5 लगवा के देखो तब जानहूँ नहीं। ओहो, इकर दरवाजा हा लकड़ी के नो हे, लोहा के काते। अंदर में जहूँ तब समझ ही का हर का कहते। आई, आई, ते हरा स्वामी महाराज। हाँ, मैं हरों, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। कैसे दर्शन होई? रेंगत, रेंगत। आई, कहीं काम लेके आत का, कथूंगा? मैं हा एक नंबर काम लेके आहों, समधिन एक नंबर वो। आई, का काम हे तेमे? तोर दीदी के गुड्डू आहे, गुड्डू। आई, आई, दीदी गुड्डू आहे। हाँ। अउ भाटो के। यही। तोर भाटो के लइका, तोर दीदी के लइका, तोर दीदी के लइका, तोर भाटो के लइका। आई, हम का जानबो दाई? ते काला जानबे रे बांगड़ी। डउका लइका रतिस त जानते। ठंग ठंगरवा परसराम घूमत हे त काला जानबे। अउ काली गुड्डू के छट्ठी हे। अरे छट्ठी तमे? हाँ, तोर भाटो कथे मोला, जा दिलीप तोर समधिन ला धर के लाबे। छट्ठी में रांधे लगही, परोसे लगही, खाए लगही, अइसे कि तमे तो लेगे बा हो। आई, आई, बने करे समधी, महूँ आ जाहूँ के कह रहा था, ते के। त जाबे ना। आई जाहूँ कहा था। अउ छट्ठी में तोर भाटो एक से एक व्यवस्था करे। आई का का करे तेमे? कुकरी खवइया कुकरी, मछली खवइया मछली, अंडा खवइया अंडा, बकरा खवइया बकरा, दारू पियइया बर दारू। आई, आई, अति खर्चा करत हे भाटो हा। हाँ। आई, अब्बड़ दिन में दीदी चिन्ह ते खर्चा करत होही। हाँ, त सुन न समधिन, अति अकन बताएंव तेमे तोला का का जमथे वो? आई, आई, अति कोन बताए तेमे? हाँ? मोला अंडा भरा जमथे। तभे अंडा टाइप के दिखत हस तेहा। त ठंडा में अंडा ल पचो डारथस वो? आई, आई, दुनिया पचे के नहीं खाई समधी, कोन कोन थोड़ी खा डारही का? वाह, अंडा ला पेट भर खाबे, ते बहुत अकन अंडा ल खा डारबे। ए बता, ते हा कति अकन खा डारथस वो? आई, आई, उहू ल बताए लगही समधी। का? आई, गिना देता। ले गिन, गिन, गिन। गिन रे। गिन रे। त ए बता समधिन, हमारे भतीजा के छट्ठी में जाओगी तो कितना अंडा खाओगी? मैं 13 अंडा खाऊंगी। हे दादा, मैं एक मुर्गी पाला हूँ और मुर्गी के लिए टेकाया हूँ गोरसी। वो गोरसी म अंडा पारा है सिर्फ 12। अब ये समधिन खाने वाला है 13। मैं एक अंडा कहाँ से लाऊं यार? कोई बात नहीं, मैं एक अंडा दुकान से खरीद कर लाऊंगा। घर में है 12, एक मिलाऊंगा, हो जाएगा 13। ए समधिन, आई काय? ठीक है, मैं तेरे को 13 अंडा खिलाऊंगा। ऐसे करो, मेरे गाड़ी में बैठो, मैं मार रहा हूँ, तुम बैठना ठीक ठीक। ये, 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 ये ले। ये, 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 ये ले। ये, ये, ये ले। कहाँ बोचक दिस रे? तो चला ला देखते। तोला बइठे ला आथे त नइ आय। मोर मुड़माड़ी रेंग दिस। हाँ? मोर मुड़माड़ी रेंग दिस। बने होइस समधिन, बने होइस वो। धन तो तोर मुड़माड़ी रेंगिस ते रेंगिस, धन तो ये तोर कन्हैया नइ रेंगिस। ये फेर ते हा रेंगे रहते अइसे। तोला त रंग रंग के आथे, लचकिच कथे समधी। अच्छा होगे धन तो घरे करा गिरे ते। अब बस्ती डहा गिरते ते सरपंच के सारी भदाक ले गिरिस कतिस। ए भइया। हाँ दिलीप। ए दे तोर सारी सूर्पनखा आगे। अरे आगे का? हव। आई पाँव परत हँव भाटो। हाँ ले खुशी रह नोनी, खुशी रह वो। अउ सब बनेच बने वो? सब बने बने भाटो। ता एके झन दिखथस तोर भइया वो? अरे भइया के बात ला पूछथस भाटो। हाँ? आज कहाँ गे रिहिसे? ए देख, 8 दिन होइस अइसे ते हा। अउ डाहन नवा भौजी फेर धर के लाने हे। फेर लाने तोर भौजी धर के। अउ लाने हे का? अरे चल बढ़िया हे, अच्छा करत हे, बढ़िया नाम कमात हे। आई जा तो घलो कहत हे भाटो। जा नहू कहत रहे ना। कहत रहे का? अरे तो वइसन में ते एक काम कर, तोर दीदी हे भीतरी डहा, जा कहीं काम बुता करे लगबे, मैं तोर भाई ला पता लगात हँव। हाँ गा। अरे दिलीप राम, ओए। अरे मैं तोला बोले रहे हँव, दोनों भाई बहिनी ल पकड़ के लाबे करके, ते एके झन ला ले आएस रे। हाँ भइया, मैं हा ये मोर गाड़ी के हालत ला देखे हँव। हाँ। अउ तोर सारी के हालत ला देखे हँव। मैं केहेंव माई पीला ल जोर के लाहूँ, ते मोर गाड़ी हो जाही पोच्ची, तेकर ले सबले पहिली लादे हँव तोर सारी मोट्ठी। दिलीप राम, अरे तोर गाड़ी के हिसाब से ते तोर काम ला एक नंबर करेस बाबू रे। पर मेला पूछहूँ त काला बताही रे? मैं नइ जानँव भाटो, मोर भइया जानत हे के। हाँ। जब तक ये मन ला तीनों झन ला आमने सामने नइ रखबो ना, तब तक एकर बात में कोई समझ नइ आय। ते एक काम कर, ते जा तत्काल एकर भाई ल तुरंत पकड़ के ला। ठीक हे, मैं एकर भाई ल पकड़ के लाना। तुरंत पकड़ के ला। हाँ। ए भइया। हाँ दिलीप। ए दे तोर सारा आगे, अब ए तोर सारा ला ए भेड़ी वाले नंगत मारत रहिस। अरे ए दिलीप राम। ओए। अरे अच्छा होगे रे, मोर सारा टूरा मंदहा मोर घर तक पहुंच गे। अगर कोई आधा बीच में सबड़े रहतिस ना, हाँ। अरे ये भेड़ी वाले मन एकर गोड़ हाथ ला टोर के बइठा रहतिस। काबर का? अरे मैं तो सोचत रहेंव यार, ये भेड़ी वाले के बाई ला कोई दूसरा लड़का लाय होही का करके, लेकिन कोई दूसरा लड़का नी लाने भइया। अरे मोर सारा टूरा मंदहा लाय हे यार। विही मंद ह एक से एक बाई मिल जाथे। यार, मैं बतावंव का यार, एकर नाम लेके मैं हलाकान हो गेंव। ते एक काम कर, ते जा तत्काल पटेल अउ दू चार झन पंच मन ला बला के ला। हाँ। अउ ओमन जइसे भी करही फैसला मोर डहर ले सर्वमान्य रही मोर भाई। अइसे? हाँ। ठीक हे, मैं पंच अउ पटेल ला बुला के ला। तुरंत बुला के ला। हाँ। ए बाबा पटेल, ए बाबा पटेल। अरे कोन आस जी? मैं दिलीप हरंव, दिलीप। अच्छा, सुना दिलीप। सरपंच भैया बुलात हे। कोन बलात हे? सरपंच भैया। अच्छा, सरपंच? हाँ। अच्छा, काबर बलात हे जी? उकर घर तीन ठन टोनही निंगे हे। अरे, अरे, टोनही निंगे हे? हाँ। तो कइसे करना हे? भितराना हे कि निंगाना हे रे? ए, भितराना अउ निंगाना एकेच हे। ओला निकालना हे बाबा। अच्छा, निकालना हे का? हाँ। त मोला आए लगही? हाँ भाई। हाँ, चल आवत हों। ले जल्दी आ बाबा ना। हाँ। हाँ। ए, टामेन भैया हवस का जी? ए टामेन भैया, सरपंच भैया बुलात हे गा। हाँ, ले जल्दी आ बाबा ना। ए भैया। हाँ दिलीप। पंच पटेल आवत हे। अरे, त थोड़ा जल्दी नी बला रहितेस गा? जल्दी बुलाय हों। अरे, ते जानत हस ना? हाँ। हमरे घर सरी उकरो घर एक से एक अवइया जवइया। हाँ। अरे, टाइम इसने मत हो जाए कथों। एक तो ये भेड़ी वाले रात भर होगे बेचारा खोजत हे यार, इतना ठंड के मौसम में देख ना कितना परेशान हे बेचारा। हव गा। अरे बढ़िया बाबा जी, बढ़िया। बाकी तोर साथी मन कहाँ हे? वाह, तोर साथी मन जी बाबा जी? डेरा पर। हाँ, डेरा पर। कितने डेरा हे? हाँ, चार पाँच हे, चार पाँच हे। चार पाँच? हाँ, चार पाँच हे, चार पाँच। ठीक हे, ठीक। हो, हो। अरे जय राम भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम। राम, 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 राम। राम, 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 राम। लाटे पटेल। या। राम राम पटेल कथे, त वह राम राम लाटे पटे वाले। अरे हव ने यार, ढंग से बोलना चाहिए ना। त का बात बर बलाय हस जी सरपंच? अरे बात अइसन टाइप के गा। हाँ। मैं गे रहेंव यात्रा, तेला तहूँ जानत हस, गाँव वाले मन सबो झन जानत हे। हव। अउ मैं जब यात्रा से आय हों, हाँ। अउ ते अउ टामेन जो बात बताएस ना, वो बात हर वास्तविकन में सही बात हे। सही बात हरे ना? सही बात हे मोर भाई। हाँ। लइका मन ला घर से मार पीट के निकाल दिस। हाँ। अउ घर में रिहिस रुपया पैसा गहना गुरिया। हाँ। सब्बो ल धर के दोनों भाई बहिनी ले गे। अच्छा। अउ लइका मन ला घर से मार पीट के निकाल दिन। अरे मैं तोला का ला बतावंव भैया, मोर घर ला तहस नहस करके रख दिन यार। अच्छा, हव जी। खैर, मोर घर ला बिगाड़िन तो बिगाड़िन। हाँ। अरे कोई दूसरा घर ला घला बिगाड़ के रख दिन। अउ काकर घर ला बिगाड़ दिस जी? अरे उकर मन कर रिहिस रुपया पैसा। हाँ। पीना खाना ऐश आराम करना हे। हाँ। अरे वही नशा हालत में मेरे भाई। अरे ये भेड़ी वाले को ओकर बाई ल धर के ले आहे यार। ओहो। देख ना बेचारा कितना परेशान हे जी। बहुत परेशानी में हे जी। अरे बहुत ज्यादा परेशान हे गा। मर गया, लुट गया, बर्बाद हो गया। वहाँ देख। देख ना। मर गया। रात भर होगे खोजत हे ना। हाँ, मर गया, लुट गया। पूरा, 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 पूरा होता। अरे ओ बाबा जी, चुप रहो, शांत रहो। अरे चुप ना यार। गाड़ा बाड़ा में, हरा बाड़ा, हरा बाड़ा में, गाड़ा बाड़ा। अरे ये दिलीप, ओए। एकर चरवाहा ल बला यार, चुप करवाही। ए चरवाहा। में है गाड़ा बाड़ा, ये तोर मालक ला चुप करा। आए गाड़ा बाड़ा में, हरा बाड़ा, हरा बाड़ा में है गाड़ा बाड़ा, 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 बाड़ा। ना रो मालक, ना रो। हाँ, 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 हाँ। ना रो मालक, ना रो। अबे ला दे तो कहत हों बे। ना रो मालक, ना रो। चुप ना बे। बड़ा विचित्र रोवइया हरे जी हो जी। अरे बड़ा विचित्र नहीं, बड़ा विचित्र भैया। हव ना। त मैं का कहत रहेंव? हाँ। सबसे पहिली नहीं इकरे मन के फैसला कर दे रहितेस का। अच्छा, ये भेड़ी वाले मन के फैसला? हाँ, काबर ये छोटे से बच्चा हे कथे। हाँ। ये अपन बाई लेके जाथे अउ एकर बाई जो हे ते चल देथे ना, हाँ। ते एकरो भविष्य बन जही अउ ये मोर सारा टूरा मंदहा घला भविष्य बन जही यार। त पहिली मतलब इकरे ल निपटा देना हे। इकरे ल पहिली करथन। एक काम कर, पूछ के देख भला, तोर बाई मिलही ते लेगबे का जी कहिके। रहा, पूछ के देखथों ना। ए भेड़ी वाले बाबा। हाँ, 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 हाँ। तोर बाई ह मिलही त लेगबे नहीं? क्या तुम लेके जाओगे क्या बे? ए, पागल हे यार। बोलते हैं। ये कैसा बोलते हैं? ठीक बोल रहा है। क्या? क्या ठीक बोल रहा है? तुम्हारा भाई मिलेगा तो लेके जाओगे नहीं? नहीं मिलेगा तो ये लेके जाएगा क्या? हाँ, कैसा पागल है यार। बेवकूफ टाइप के बात करते अरे यार। बात बात करे कुछ तमीज हे। हमारे भाई को लेके जाएगा ये। कौन है यार, अरे। समझते तोला? कौन है? कौन है? गांव पटेल है। ये नानचुन ला बना है। हाँ। ये तो नानचुन लगथे। अब पीने पूरा खाने पागल हे हम। अरे पूरा नहीं, पूरा पागल हे। नहीं, ये कोई पीने खाने वाले लोग बनाए होंगे। अरे एकर मतलब ते सब ला पीने खान। अरे खुद पिए ते चुपचाप बैठ यार, दिमाग खराब मत कर। ए हाँ, चुप्पे बैठ, नहीं तोर फैसला ल अंते तंते कर दूँ मैं। ये देखो, हमारा दिमाग खराब होया ना तो फिर ठीक नहीं होय। का कर लेबे? हाँ? का कर लेबे? अरे हमारे भाई को लेके जाएगा? अरे तोला लेगबे का कहाथे जी? अरे तो वैसा पूछना चाहिए। हाँ, लेके जाऊंगे ना। मेरे भाई को लेके जाएगा? त तोर बाई लेग के मैं कैसे करूँ? एकर कर बाई हे का, तोर बाई लेग के चटनी डारही? हाँ, धरा नहीं ते। ए दिलीप, ओए। एकर फैसला ला तिही कर। हाँ, हाँ। मोर सन नी जमत हे। ए तारी नी पटत हे। ओ बाबा जी, हाँ, हाँ। आपके बाई को निकालूंगा, बने ढंग से चिन्हना। हाँ, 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 चुनूंगा, चुनूंगा। चुनूंगा? हाँ, चुनूंगा। वाह रे, चिन्हना कथों, चुनूंगा कथे। बैठो बाबा जी, मैं निकाल रहा हूँ। हाँ, हाँ, हाँ। चल तो वो, ते हा हरस का वो? हाँ, हाँ। ये भेड़ी वाले ल का होगे भाई? का एला भंवरी बीमारी होत हे का रे? हाँ। ओ भैया। ओ। वो कटकट ले मोटी हे। त का मोटी मइनसे मोटी नी रही? यानो, यानो। हाँ? यानो, यानो, दूसरा लानो। यानो, यानो। दूसरा लानो। मतलब नो हे। यानो, यानो। मर गे ददा। यानो, यानो, दूसरा लानो, नो हे कथे। ठीक हे बाबा जी, मैं दूसरा लानत हूँ। हाँ। चल तो वो, ते हरस का वो? ए, ये तो सोझा छत्तीसगढ़ नहीं हो। छत्तीसगढ़ी ने? हाँ। त तोला कइसन चाहिए? ओ भैया, राजस्थानी, राजस्थानी। राजस्थानी? हाँ, हाँ, हाँ। त मैं तो राजस्थानी मन ला पहचाने नहीं हों। एक आध ठन चिन्हा बताओ। हाँ, हाँ, ओ भैया। ओ। एन रपो, एन रपो, एन रपो, एन रपो, पो, पो, पो। एन रपो, एन रपो, एन रपो, पो, पो। मतलब का होही भाई? हाँ, मतलब गोदना वाली। हाँ, हाँ, गोदना वाली, गोदना वाली। ठीक है बाबा जी, बैठो, मैं गोदना वाली निकाल रहा हूँ। चल तो वो, ते हरस का वो? पो, पो, पो। चिपो, चिपो। ओ मालकिन, मालक को छोड़कर किधर गए हो? अरे मरते पे खत्म नहीं करते। ते हा तोर बाई ला काबर ढकेलत हस? कहाँ ढकेलत हों, पेलत हों बे। ओ मालकिन, ननकू सो बालक को कौन दूध पिलायो? वो भेड़ी चा दूध पिलायो तो तुम काहे को पिलायो? ए, ते हा तोर बाई ला काबर मारत हस? कहाँ मारत हों, पीटत हों, पीटत हों। ओ मालकिन, मालक को 8 दिन तक छोड़ कर गयो हो। कौन डौका है वो रोक लेके गया? गलती ना कर। ए, ते हा तोर बाई काबर मारत हस? अरे हमारे भाई को हम कुछ भी कर अरे कुछ भी करना है तो डेरा में लेके तहन मारा चाहे ठठा। ओ भाई साहब, तुम्हारे मालकिन को डेरा से लेके जाए। ओ मालकिन, ओ, तोर पाँव के पैरी, तोर हाथ के चूरी, मोर मायके के। अउ दू झन लड़का मन हा। मोरे मायके के। तो तबे मयाला के पीठ ला चट चट मारा तो। ओ भैया। ओ। वो हमारे बाई को लाया कौन लड़का है? बाबा जी, 5 मिनट बैठो, फिर उस लड़के को मैं दिखा रहा हूँ। हमको पहले दिखाना वो लड़का को। बैठो ना बाबा जी, फिर दिखाता हूँ मैं। हाँ। ए भैया। हाँ दिलीप। अब फैसला काकर पहली किया जाए? एक काम कर, सबसे पहली ना, हाँ। हमर सारी टूरी निकाल। ऐसे? हाँ। ठीक है। ए समधिन। आय काय समधी? मैं तेरे लिए 13 अंडा उसन दिया हूँ और फोकला कोनिस दिया हूँ। जैसे तुम्हें खाना है, चार फांकी काट के खाओ या दो फांकी काट के खाओ, ये सरपंच भैया है, एक एक करके देंगे। गुड्डू के मौसी आहे, गुड्डू के मौसी आहे, गुड्डू के मौसी आहे, गुड्डू के मौसी आहे। छेड़ी वाले लड़का ठसा पर के का। ए वो, ये टूरी, ये बता, मोर यात्रा गे के बाद में हमर घर में ते अउ कब आ रहेस वो? ये पहली बार आ हँव भाटो। एकर पहली अउ नहीं आ रहेस? नहीं आ रहेंव गा। अरे, त तोर दीदी त कहत रहिस हो, हमर घर के रुपया पैसा गहना गुरिया ला सब दोनों भाई बहिनी धर के लेगिन हे, अउ लइका मन ला घर ले मार पीट के निकाल देबे दीदी, ते ये घर में राज करबे, वो काहे कथे तोला? ओए, ओए, हम रामो राम नहीं भजेन दाई, ना आए नहीं हन, हम के नहीं हन। कैसे समधी? काका, मैं जानत हूँ, लेगे होबे, सही सही बता, हम तोल कहीं नहीं करन वो। लेगे रहते ते लेगे हन, का धंधो जानबे नहीं करन दाई। ते झूठ भर मत बोल समधिन। आय, आय, हम कभू सच नहीं बोलन, त का झूठ ला बोलबो दाई? ये कभू सच नहीं बोले, त का झूठ। बाँच गए सभी। कोई पर रहतिस ना, कहाँ फेंका रहतिस, पता नहीं चले रहतिस। ये मन तीन झन में के झन। अरे, अभी तीने झन ला देखत हस, 10 मिनट के बाद में पूरा गांव भर के ही अउ तोर स्वागत करही। अरे, मैं पूछा तेला बता। अरे, तें बता, तें बात हम तो आज ना। एकर मतलब ते कहीं बात ले जानबे नहीं करस। नहीं करन का। ते काला नहीं जानबे रे दुष्टिन, आज तो मोर घर ला बिगाड़ेस, काली चल के कोई दूसरा घर ला बिगाड़बे। अरे तोर जैसे औरत ल तो ना चुल्लू भर पानी में डूब के। ये का शरम वरम लगथे? अच्छा है, बढ़िया है। ए, तुहर घलो भड़कान तब ले झरे चालू हो गे। तुहर घलो भड़काए तब ले झरे चालू हो गे भाटो। अरे अभी कहत रहे मैं नहीं जाना भाटो, नहीं जाना भाटो करके। भैया कहे रहिसे मर जाबे ते मत बताबे कहिके। भैया कहे रहिसे मर जाबे पर मत बताबे करके। भैया कही जाओ कुआं में कूद के मर जाबे करके, मुझे मर जाबे का? नहीं मरो भाटो, सुखा रहिथे कूद। सुखा रहिथे वाले। भैया के चाल हे, सफल धर के भागे रहिसे। ये धार दिन होय आहे ते। हम कहीं नहीं जाना। कहीं नहीं जाना। अरे ते साथ में रहेस ना। हाँ। अरे ये गलत होथे भैया, ऐसा नहीं करन कहते त आज करतिस नहीं। अरे तुमला रुपया पैसा के जरूरत रहिस होही, जतना पैसा के जरूरत रहिस होही मांग लेते, मैं कुछ नहीं बोलते हूँ। लेकिन आज मोर छोटे छोटे लइका मन ला, अरे यहाँ तक के गली खोर में भीख मांगे बर मजबूर बना के रख दे। और कथा नहीं जानो करके अभी वो नहीं हो, भेड़ी वाले कर जाके। हाँ, नहीं, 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 नहीं। दिलीप, ओए। अरे वो मंदहा निकाल। हाँ, ए समधी महाराज। अरे दे। चलो उठो। अरे यार समधी। ओए। ए हरो समधी। हाँ। अरे ज्यादा पी डरे समधी। अरे। डेली पियाई चलत हे ना। त डेली पियइया ला उतारा के जरूरत पड़थे ना। समधी, उतारा रखे हो जी। त का छट्ठी में नहीं रखबो जी? अरे समधी हो ना तोर जैसे। हाँ। अरे ते कतिक पीबे रे? हाँ, भाटो, मजाक करत रहा भाटो। अरे मजाक वाले बात नहीं है बाबू, हर चीज के व्यवस्था है। हाँ। ते जतना पीबे ओतना पियाबो, जतना खाबे ओतना खवाबो। हाँ। पर ना मोर एक सवाल के तोला जवाब देबर लगही। का बात है भाटो? ये बता, हमर घर के रुपया पैसा गहना गुरिया सबो ल धर के लेगेस ना? कोन हा? ते हा। से बात करथस भाटो? अरे त तोर दीदी तो कहत रहिस रे। दीदी कहत रहे? हाँ। ओकर दिमाग खराब हे का? ओकर दिमाग खराब हे का तोर दिमाग खराब हे ते? देख समधी। हाँ। बिना मतलब के कोई चोर नहीं बोल सको। का सबूत हे ते मोला चोर बोलत हस? तो सबूत चाहिए ना? सबूत चाहिए। ए मुंडी, ते हा वतिक जान के आए रहे, ते मुड़ ला नी ढांकत रहे, अभी काबर ढांकत? चल बता। वाह, तहूँ आ हस बहिनी? हाँ भैया। कब के आ हस वो? ए तो ले हुआ। सुन ना बहिनी, एतन के खबर ला त नी बतास। काला नहीं बता, मैं धका धक भका भक चलत हे। पूरा बात ला बता दे वो। पे लेके हम धका धक खाथन दई। भकली, मैं तोर बर राखे रहेंव। त ते ह तोर बहिनी ल काबर धकियात हस? समझे? हाँ। मैं पूछेंव ना, हाँ। बताइस, लेगे हों कथे। समझे? सफल धर के भागे रिहिसे, ये 4 दिन होया हे त नख लगा चल दे। एकर मतलब ते ह लेगबे नहीं करे। हाँ तो मैं लेगे रहतेंव तो साफ साफ बता देतेंव। देख, साफ साफ बता दे, मैं तोला कुछू नहीं करवाबो, बाबू, नहीं बहुत बड़े महंगा पड़ही, सोच ले। भगवान कसम खात हूँ, भाटो, तिहन ते समझत नहीं है। भगवान कसम खाथस रे नमक हराम। अरे तोर जैसे मामा ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। लेगे रहतेंव तो बता देते ना। अरे मोर छोटे छोटे लइका मन अइसे तोर का बिगाड़े रिहिसे, ताकि घर ले निकला के भीख मांगे बर मजबूर बना के रख देस और कथस कि नहीं जानो करके। अरे भांची भचरा गंगा गोदावरी एक देवता के समान होथे कथे। जेकर चरण धो के पानी पिए से कई कुल के पाप करे तो तर जथे कथे, लेकिन ते तरस नहीं रे अंधरा, खुरच खुरच के। अरे अभी तो शुरू होत हे, शुरू। अरे बोले के तो मौका दे। हाँ चल ले बोल ना। चल ले बोल। जेकरा नहीं तेकरा देत हो बात। अरे अभी शुरू हो हे रे। अभी डिस्पोजेबल ला धरे हस बे। अभी तो पूरा बिमाल डाले के बचे हे, पानी डाले के बचे हे, चखना दे बैठे हे, चखना। मोर काका। कहाँ भागत हस? तोला सीधा नमक कांड लेगहूँ। चल। कैसे? अब का झूठ बोलों भाटो, गलती होगे भाटो। गलती होगे भाटो। अरे अभी तो नहीं जानो, नहीं जानो कहा। हैं? मोला समझ नहीं आई भाटो, मैं का करों का नहीं, मोला एक बूंद समझ में नहीं आई। खैर, मोर घर ला बिगाड़े तो बिगाड़े। ये भेड़ी वाले तोर का बिगाड़े रिहिसे बाबू रे? ओकर बाई ल धर के ला हस बे। हाँ? ये है बाबा जी। साले मारूंगा, साले नीचे दबेगा। कैदी हो गया ओला हाथ में। ये एकरे बाई हे? नहीं, ये गांव वाले का बाई है बे। हाँ, कहाँ पाया रे? शाम के आए बाबा। शाम के आए बोलता बस साला, 8 दिन हो गए हमारे बाई को रखा है। शाम के आए, पाछू पाछू। 8 दिन, 8 दिन। के दिन होय? एक दिन होय, एक दिन, एक दिन। ए हा, भेड़ी वाले के बाई ल के दिन होय ला? एक दिन। अरे यार, दिन हो गए। देखो, एक दिन। ए साले हा घेरी बेरी झूठ बोलत हे। ओ भैया। ओ। अरे इसको मारो मत, मर जाएगा साला। अरे मरन दे, मरही ते। अरे बदनाम हमारा हो जाएगा। हाँ। छत्तीसगढ़ में आना बंद हो जाएगा। ऐसे लोगों का हमारे इधर निर्णय होता है। हाँ, राजस्थान में। हाँ, हाँ, निर्णय कर दोगे क्या? कैसे निर्णय करही का? का हो समधी, गलती हो गई, कर दो निर्णय। क्या बोलता है? कर दो बोल रहा है बाबा जी, कर दो। कर दो बोल रहा है। हाँ, हाँ। ओ भैया, ओ सरपंच। ओ। बोला का? ये हमारे बाई को 8 दिन तक के रखा था। हाँ। हाँ। एकर बाई ल मोला 4 दिन बदे दे। अरे! का बइला भैंसा अल्टी पल्टी करबे? अरे, तो वैसा गलती किया है। गलती करे, सजा दे। अरे, गलती की सजा देना बोला। आज के बाद ऐसा काम करोगे क्या बे? नहीं करूंगा बाबा। साले मारूंगा साला, दो टुकड़ा होगा साला। हमारा दो दो मेंढी खाया है। दो? और? दो दो मेंढी खाया। भाटो, एक मेंढी खाया, एक मेंढी। काबर खाए रे? काबर खाए? का करबे भाटो, खाए मन हो गए। साला दारू पी के आता है साला हमारा। और? दारू पी गे रहे? नहीं गे रहे भाटो, नहीं गे रहे। दारू पिए रहे? ये दारू के नशा में सब चीज ला करे बाबू। अरे दारू के नशा में लोग का कर नहीं बैठे? हैं? आज मोर मंदिर जैसे घर ला तहस नहस करवा के रख देस रे नमक हराम, ये दारू के नशा। हैं? अरे हमर गांव के छोटे छोटे लोग लइका मन ला सब बिगाड़ के रख दे। गलती हो गई भाटो। गलती हो गई भाटो। हैं? सरपंच, हम जा रहे हैं, हमारे बाई को दिला दे, धन्यवाद, हम जा रहे हैं। हाँ ले, ठीक है, ले जा भैया। अउ ते मोला माफी मांगथस? अरे मैं तोला का माफी देहूं? अरे माफी मांगना है तो ये चार समाज दाई दीदी भैया है, ते मोला माफी मांग, अउ साथ में लइका मन हे, अगर एमन सब मिलके माफी देथे तो मोरो तरफ से माफी। का होई भाटो, आज मोर से बहुत बड़ गलती हो गई भाटो। भांची। हाँ मामा। मोला माफ कर दे भांची, मोर से भूल हो गई भांची। ले मामा, गलती बड़ी बड़ी सी हो जाथे गा। माफी हे मामा। माफ कर दे भांचा। माफी हे मामा। अउ तोर कइसे करे के विचार हे? वइसे तो मोला रखे के विचार नइ हे भाई, ते जइसे आस ना वइसे लेके जा सकथस। बाबूजी भैया, ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ बाबूजी भैया? अरे कहाँ जाबे तेला मैं का बता सकथों, ते कहीं भी जा सकथस। बाबूजी भैया, ये घर ले मरे निकलहूँ, फेर मैं जिंदा नइ निकलूँ। अरे इही ला तो नइ सोचेस। अगर सोच विचार के करे रहतेस भाई, तो आज तोला ये दिन देखे बर नइ मिले रहतिस। अरे इही ला तो कथे वो, अरे शब्द संभाल के बोलिए, शब्द के हत न पाओ। एक शब्द यो कभी करे कि एक शब्द करे घाव। ते तो आज लइका मन के दिल में घाव बना के रख देस, अउ ते कथस कि मोला माफी कर दे। अरे मैं तोला का माफी कर सकथों? अरे मैं माफी मांगना हे तो ये चार समाज, दाई दीदी भैया मन हे, मोला माफी मांग ले, अउ लइका मन हे, ये मन माफी करत हे ना, तो मोरो तरफ से माफी। का होइस बाबूजी भैया? सुनत हव बहिनी हो, आज मैं मोर भाई अउ बहिनी के बात ला मान के, मोर सबसे लइका कहिके मार पीट के घर ले निकाल दे बहिनी हो। मोर से बहुत बड़े गलती होगे। मोला अपन नान्हे बहिनी समझ के मोर गलती ला एक बार माफी कर दे बहिनी हो। ममता, किशन। हाँ माँ। देख बेटा, तोरे ही मामा के चिता में से मोला मार पीट के घर ले निकाल दे रे लइका हो। मोर से गलती होगे बेटा, एक बार अपन माँ ला तुमन माफ कर दे किशन। माँ, तोर जगह हमर पाँव में नइ हे माँ, हमर दिल में हे माँ। हाँ किशन। माँ, आज के बाद सौतेला तो नइ मानस ना माँ? नहीं बेटा, मैं तो तुम्हला अपन कोख से जनम दे हँव, वइसे मया दुलार करहूँ मोला। हाँ माँ। हाँ तो अउ संगवारी हो, ये तो होइस हमर मन के दूसरा प्रसंग। आप मन ला देखाएन सौतेली माँ के अत्याचारी। माँ हो ना तो माँ अइसन टाइप के माँ नइ होना चाहिए। माँ के पास ममता, मया, दुलार के भंडार होना चाहिए। ओला कथे माँ, माँ के ममता महान कथे। हम आप मन ला देखाएन एक गम्मत, एक ड्रामा के माध्यम से। तो मोर से 10 उंगली के बिनती दाई हो, कोई भी सौत माँ हो तो अइसन टाइप के भूल के कभी मत करना। अपन सौत लइका ला अइसे मया दुलार देहू, अइसे मया दुलार देहू, ताकि वो लइका ला सौत माँ के एहसास न हो। तो आओ, अब गीत संगीत के आनंद ले बर चलथन। अउ आप मन जइसे शांत बनाए बइठे हो, ओइसने टाइप के अगर बइठे रहू ना, तो हम एक गम्मत दिखाए बर जाबो।